ए जीतूलाल, अरे लइका मन कहाँ गे यार, नइ मिले। ए हेमंत के माँ, ए हेमंत के माँ। अरे खुशी रहो। का होगे जीतू बाबू? काबर हाथ परत हो या? कहाँ गे रहे हो? ए मंदिर ले आत हूँ। मंदिर ले आत हो? हाँ। देख हेमंत के माँ, जब कभी बाहर से घूम के घर में आत हूँ, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगात हूँ, तो दिल में शंका नहीं होना चाहिए भाई। जीतू बाबू, हाँ। एमे शंका करे वाली का बात हे? हेमंत ला अपन पेट कोख से जन्म तो नहीं दे हों ना जीतू बाबू, लेकिन जतना मया मैं अपन जीतू लाल ला करथों ना, ओकर से कहीं ज्यादा मया मैं हा हेमंत ला करथों या। ये तो बिल्कुल सही बात है हेमंत के माँ, मगर एक बात है, जे बात ला तोर करा आज तक नहीं रखे हों, वो बात ला तो खोल के बता देना चाहत हूँ भाई। का बात जीतू बाबू? बात अइसे हे, जब हेमंत 5 साल के रहिस ना, ओकर महतारी दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। जब ये दुनिया ले जाए के समय कथे कि हेमंत के बाबू, ये लइका तोर कोरा में छोड़ के जात हूँ, एकर भार भरोसा तोला लगे रहय, एला महतारी के ममता कमी महसूस मत होन देबे किहिस। दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। रात दिन लइका ला कोरा में धरे गुनत बइठे रहंव। गांव के मोर भइया मन, बहिनी मन कथे, "भइया, कब तक ले तें लइका ला कोरा में धरे गुनत बइठे रहबे? कोनो डहर ले ओकर महतारी ले आते, ओला महतारी के ममता मिल जतिस, ये तोर घर के सारी काम काज संवर जतिस।" अइसे किहिस, एकरे मन के कहना मान के मैं तोला लाय हंव हेमंत के माँ। अरे ना जाने से भगवान से का बिगाड़ करेंव, कुछ दिन बाद लइका के दोनों आंख भी चले गे। तो मैं इही कहत रथों, जतना प्रेम तें जीतूलाल से करथस ना, ओतना मया तें हेमंत से भी कर लेबे। बस अतना आशा हे हेमंत के माँ। ए तुमन कइसे बात करथो जीतू बाबू? जीतू बाबू, हाँ। ना तो मैं तोला देख के आय हंव, ना तो तोर घर दुआर ला, ना तो तोर धन दौलत ला देख के आय हंव। मैं तो वही हेमंत ला देख के आय हंव कि चल ओकर सेवा जतन कर सकहूं कहिके। जीतू बाबू, तुमन ला मोर मया में शंका लागथे का वो? नहीं, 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 नहीं। शंका करे के से कोई बात नहीं है हेमंत के माँ। लइका मन कहाँ गे? लइका मन तो चाय नाश्ता करिस हे, अभी गली में घूमे बर गिस हे। अउ खाना बन गे? खाना तो नहीं बने हे। एक काम कर दे, खाना बना के रख, लइका मन ला मैं गली डहर ले खोज के लाहूं। जीतू बाबू। हाँ। ए हेमंत, ए जीतूलाल, कहाँ चल दे हो बेटा हो? खाए पिए बेरा ला घलो देखे करो गा। जी डहर जाथो, उही डहर के पुरतन हो जाथो। अरे आओ ना गा। भैया। हाँ जीतूलाल। तें कहे गा, चल गली डहन जाओ भाई। हाँ भाई। भैया, हाँ। गली डहन गेन भैया, सुघर रामायण सुनेन अउ मड़ई के आनंद घलो लेन भैया। हाँ भाई। भैया, हाँ। लेकिन मोला एको कनिक मजा नहीं आइस गा। त का भाई, तोर कुछ विचार हे का? अब मोर का विचार कहाँ भैया, मगर तें कहूँ खेल जानथस गा? अब मैं का खेल ला जानहूँ भाई, लेकिन हाँ, अगर तोला पसंद आगे ना जीतूलाल, हाँ भैया। त मोर के एक ठो खेल हावे भाई। का खेल हे गा? एक काम करथन भाई, वो अंताक्षरी खेलथन। वाह, वो गीत वाले भी हाँ, वो गाना वाले। ओमे तो बिकट मजा आथे गा। हाँ भाई, त ले फिर चालू कर जीतूलाल। वाह, त तें चालू नहीं करस भैया? वाह, त कहीं नहीं चालू, चालू करूँ यार। त तें बड़े भैया ना बन जा। ले ठीक है भाई, मैं ही पहले चालू करूँ। अरे शुरू करो अंताक्षरी। अरे समय बिताने के लिए करना है कुछ। समय बिताने के लिए करना है कुछ। समय बिताने के लिए हाँ भैया। मार चलाए भाई, तेरा माँ से गाल लागी। मार चलाए? हाँ भाई। तो मार चल से कदम लगाऊंगा। अब वो तेरे जान जी, का गाना गावे ते? वाह, सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ए भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल, मेरा तेरे बदले मैं जमाने की कोई चीज़ नहीं। मेरे भैया, मेरे चंदा, तेरी बातों की कसम खा के हवा चलती है। तेरे चेहरे की झलक बात बताती है। तेरी बातों की कसम खा के हवा चलती है। तेरे चेहरे की झलक बात बताती है। सॉरी का? अक्षर ना, द अक्षर से आए भैया। वो the अक्षर से मैं का गाना गाऊँ यार? ते जान, अउ नी गाबे ना, नी जानबे, फेर हारबे। अच्छा, हाँ, याद आ गे भाई। सुरता आ गे भैया। हाँ, सुरता आ गे जी तोला। ले सुना भैया। ले सुना भाई। ठीक है भैया। वाह भैया। ए, चित्रा। हाँ भैया। माँ चला भाई, तोला माँ से गाल लागी। ओहो, उही चीज अच्छा ला देथे। वाह, ताकि मैं तो जान सुन के देती यार। अब मैं पता का लगा होता। अब वो ते जान, अब नहीं गा सकबे ते फेर हारबे। वाह, सुरता आ गे भैया। वाह, सुरता आ गे भाई। हाँ भैया। सुना चित्रा। ले सुन भैया। हाँ भाई। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। ये गाना मत गा भाई। वाह भैया, हम गाथन तेला काबर मना करथस गा? नहीं जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। नहीं भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, अइसन गाना ला सुनथों तो मोर हृदय फट के कलेजा बाहर आ जाथे मोर भाई। हम गाथन तेला काबर मना करथस भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं भाई, घर डाहर हमर दाई बाबू मन देखत होही जीतूलाल, चल घर जाबो मोर भाई। ले जा भैया, हम नहीं जा। ए जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। ये जिद नाम के चीज ह बड़ा जीव के जंजाल होथे जीतूलाल। तोरे असन बहुत छोटे रहेंव, ते मैं अपन महतारी ला जिद करों कि दाई, जब तक तैं मोला लोरी गा के नहीं सुनाबे दाई, तब तक मोला नींद नहीं आय। लेकिन कहाँ गे वो लोरी? कहाँ गे वो ह? सब कांच के टुकड़ा के समान बिखर के चूरा चूर हो गे जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। तैं नानचुक रहे, तहन दाई तोला लोरी गा के सुनाय ना भैया। हाँ भाई, दाई मोला लोरी गा के सुनाय, मैं चैन के नींद सो जांव मोर भाई। भैया, मगर वो लोरी तो तोला सुरता होही ना गा? हाँ, लोरी तो मोला याद हे भाई। भैया, तोर लोरी ला ये तोर छोटे भाई ला घलो सुना दे ना भैया। तैं लोरी सुनबे जीतूलाल? हाँ भैया। वाह जीतूलाल, आखिर तोर प्रेम ह मोला एक बार मजबूर कर ही देथे मोर भाई। हाँ भैया। ले सुन त जीतूलाल। ठीक है भैया। सो जा, सो जा, सो जा, राजा भैया, सो जा, सो जा, राजा। वाह भैया, आज अइसे लोरी सुनाय भाई कि मोर दिल गदगद हो गे भैया। वाह जीतूलाल, तोला मजा आ गे मोर भाई, लेकिन घर डाहर हमर दाई बाबू मन देखत होही जीतूलाल, चल घर जाबो मोर भाई। ले चल भैया। चल भाई। हेमंत। बाबूजी। जीतूलाल। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहो बेटा हो। वाह बेटा, आज तुँहर दोनों भाई के प्रेम ला देख के मैं गदगद हो गेंव बेटा। तुँहर दोनों भाई के प्रेम अइसे प्रेम हे, जइसे त्रेता युग में राम अउ भरत के प्रेम रहिस। ये राम अउ भरत के प्रेम में हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में कूट कूट के भरे बेटा हो। आज तुमन मोला सच्चा दिल से वचन देव कि तुँहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। आज तोर चरण छू के वचन देत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। मैं अपन छोटे भाई ला एक छोटे भाई की तरह नहीं, बल्कि एक पुत्र के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा, वाह। बाबूजी। हाँ। महूँ तोर चरण छू के। खुशी रह बेटा। अरे बड़े भैया के चरण छू के। खुशी रह भाई। ये वचन देवत हँव बाबूजी कि अपन बड़े भैया ला एक भैया नहीं, बल्कि अपन बाप के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा। भैया। रोकी सके न राह तुम्हारा दुनिया की दीवार। साथ जियोगे, साथ मरोगे, अमर रहेगा प्यार। बस जीतूलाल, तोर मुंह से मैं सुनना चाहत रहेंव बेटा। हेमंत। हाँ बाबू। यदि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रही बेटा हो, दुनिया के अइसे कोई ताकत नहीं जे तुंहला एक दूसरे से जुदा कर सके बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। दुनिया के नजर में तो हमर शरीर भले अलग-अलग हे बाबूजी, लेकिन हमर आत्मा एक हे, एला कोनो अलग नहीं कर सके बाबूजी। बिल्कुल सही बात कहे हेमंत। जीतूलाल। बाबूजी। तोर बड़े भाई आंख से अंधा हे बेटा, एकर सेवा करना, एकर रक्षा करना तोर जवाबदारी हे जीतूलाल। ठीक हे बाबूजी। चलो बेटा हो, तोर माँ घर में खाना बना के देखत हे, चलो खाना खाओ। ले चल बाबूजी। ले चल भैया। चल। हाँ, कुमारी प्रेरणा, साथ ही लुभांश ग्राम बरगहन की ओर से 10 रुपया, साथ ही समीक्षा और भूमिका ग्राम पिंडरी की ओर से 10 रुपये की सम्मान राशि प्राप्त हुई। हमारे संघ की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। कतको दावा करे भले संसार का, कतको दावा करे भले संसार का, काम आथे सुख दुख मा परिवार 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 का। इही गांव में मोर बहिनी आहे दीदी हो। दीदी ल एक नजर देख लूं कहिके मरत कतत आत हों। या, पहिली दीदी भांटो घर खपरा छानी रहय, या कब ले गच्छी ढला गे रे। ये दीदी हवस वो, ये दीदी। कोन हरस गा? हाथ कहाँ के लड़की का तरके, भाई का आवाज ला नी परखे ते हवा। ये तैं छोटू भाई ते हरस गा? नहीं तो हो दीदी। ये तो दूसरा ही कहत रहेंव भाई। बढ़िया दीदी, दूसरा का आवाज ला बड़ जल्दी परखथस बहिनी, भाई का आवाज ला नी परख सके ते हा। हाँ, चंडाल नहीं तो। चला भाई जल्दी आ गा। हाँ, आत हों। दे, तोर गोड़ ला दे, पाँव परहूं। भाई, रांधी रांधी, तीजा गे पोरा गे, सारी बछर बाद अपन मुंह देखा लात हस गा। कहीं जानथस? काला? झोला में रोटी के झोरा करके तोला तीजा ले लात रहेंव बहिनी। हाँ। तुंहर गाँव के नरवा मा आठ पाट पुराय रहे वो। अब्बड़ पुराथे भाई, अब्बड़ पुराथे गा। मेरे तुंहर गाँव के नरवा मा भसरंग ले कूद दे हों। तब काला कूदे त चंडाल नहीं तो। उथली होही कहिके। अब्बड़ दूरी भाई। वो धरे धर, धरे धर बोहा गे दीदी। हाँ। तुंहर गाँव के नरवा बिकट पेलथे वो। अस भवारी मारथे भाई, अस भवारी मारथे गा। मोला फेर भवारी मारे, फेर तरी कोती बोजे, फेर भवारी मारे, फेर तरी कोती बोजे। ले देख बेसरम के डंगाली धरे दीदी। हाँ। डिपरा म चढ़े, लट्टे पट्टे बांचे के एक झोला रोटी खाए अउ मोरे का डाल जाए। त कस गा, ओती पूरा में बोहा हस, त तोर हाथ के झोला रोटी नी छूटिस गा? खाए के जिनिस नो हे दीदी। हाँ, दाई छूटे, दादा छूटे। खाए बर झन छूटे। मैं कथों, तीजा पोरा बर नी जांव रे, उंकर गाँव नरवा बिकट पुराथे, मड़ई के दिन जाहूं कहिके, ये दाज लांव बहिनी। ले भाई, ए दे आ जा हस ना, हाँ। त तोर मुंह देखत हों गा। ले पहात ले देख। देखत हों, कइसे देखदा? या दीदी, हाँ। या दाई मन, वा भैया मन, तुंहर माटी म कइसन अकन सकला हे वो? ओसने समय आहे गा। तोर ऊपर? हाँ। भांटो कहाँ हे दीदी? नहीं हे गा। भांटो नहीं हे? हाँ। इला का होगे भाई? दीदी। काय गा? या बस्ती भर के मोला पूछ डरे बहिनी। भाई बर नानचुक चिट्ठी नी बनिस वा। चंडाल हो का समझत हो? बिचारा राय, ते कतिक बेर आस रे छोटू लाल, अइसे कहिके 2 रुपया, 3 रुपया दे। हे भगवान, बड़े मड़ई मोर भांटो लूट के ले गे प्रभु। कब के नहीं हे दीदी। कोन ला कथस गा? मोर भांटो। भांटो। जीते जीत मार डरे बेईमान। बताते नहीं लड़की, यहाँ ते भांटो संवाद करे वो। मैं का करे तोला नहीं समझत होई कि? कोसी रा। ये भांटो, ओए। ये संजा संजा। तोर आदत खराब हे, छोटू। छोटू लाल, जब कभी होथे संझा जुवार आथस। त सुबेरे नइ रहस पर दुवारी का तर के। अच्छा, मने मोर से मुलाकात करे बर आथस जी। त का? अच्छा। ए, भाटो, वो? बेटा मन कहाँ हे? काकर? तोर। अरे, कइसे करबे रे छोटू लाल? हाँ। लइका जात खेलइया कुदइया गली डहर खेले कूदे निकले हे गा। ये भाटो, वो? तुंहर गाँव आत रहे हंव। हाँ। त तुंहर गाँव के पोस्टमैन हे। कइसे होगे रे? ये दे चिट्ठी दे हे। अरे, त ये काकर नाम में आहे? ये जीतूलाल के। जीतूलाल के नाम? हाँ। आजकल जमाना खराब हे छोटू लाल। हाँ। कई प्रकार के चिट्ठी आथे, हिसाब से पढ़े लाग। वाह, ये तो एकदम नान नान बारीक अक्षर में लिखाय हे यार, मोर नजर में तो नइ रहत हे। मैं पढ़ डरथों त भाटो। मैं पढ़ डरथों। मैं पढ़ डरथों। अरे, ले पढ़, पढ़, पढ़ रे। ऊपर ला पढ़थों। हाँ। अउ नीचे चिक्कन भुलाथों। वाह, ते ऊपर ला पढ़बे त मैं नीचे समझ जाहूँ। अइसे? हाँ, हाँ। यहाँ कुशल सब रघुराई। कइसे पढ़ते हो? वहाँ कुशल सब सुहाई। सही में, ते का पढ़े कोई समझ नइ हे। मैं समझ गेंव भाटो। ते समझ गे? हाँ हो। अरे, का लिखाय बता रे। वो कलंकपुर वाले कुशल कहाथे, ये पेंड्री वाले कुशल ला, हे पेंड्री वाले कुशल, हाँ, हाँ। मैं रघुराई भेजत हंव। अरे, काबर होही जी? त ये पेंड्री वाले कुशल का कहाथे? का कहाथे? फिकर मत करो कलंकपुर वाले कुशल, हाँ। ये सब सुहाई डोरी मैं पूर्ति करात हंव। हाँ, वही तो देवारी पांडे में। जइसन हे तइसन चिट्ठी पढ़थे बेईमान। आन दे मन लइका तार। हाँ, पढ़, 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 हाथ डाल भी। हाँ, हाँ, पढ़, पढ़। तब वहाँ हाथ दे। वाह, वाह तेरे, मोर भांचा मन आथे। आ भांचा, आ, आ, आ। तोर ददा कान ला चाबो। कहाँ गे रे टोनहा गद्दा के हो? मड़ई डहन गे रहेन ममा। आ, बिक्कट बेर के तुही मोला देखत हंव भांचा। खुशी रह ममा। या, या तो भांचा, या तो दादा, या तो, या नहीं मार के दाई, नहीं मार के दाई। मोर आँखी पोंछा के दाई। पोंछवा के तर के। ये भाटो। अरे, काय? तोर लइका मोर आँखी पोंछा के दिस यार। ओहो, त देख के नइ रहते रे। देखा त भेद कोच किस यार। अरे, हाँ रे। ए, जीतूलाल। हाँ बाबूजी। देख तो बेटा, ये अभी अभी तोर ममा आत हे। कदे कदे पोस्टमैन हबरा पर तो चिट्ठी लाय हे। अउ ये का का पढ़थे मोर समझ में नइ आय। बाबूजी। हाँ। ये चिट्ठी मोर नाम में आहे बा। तोर नाम में आहे? हाँ बाबू। मगर कहाँ ले आहे बेटा? ये चिट्ठी दिल्ली ले आहे बाबू। वाह, दिल्ली ले? हाँ बाबूजी। कइसे मन के माँ? हाँ, जीतू बाबू। दिल्ली में तो हमर कोई सगा नइ रहे का वो? दिल्ली में तो हमर कोई सगा नइ रहे यार। अरे, कइसे चिट्ठी दिल्ली ले आहे, मोला समझ नइ आय। हाँ, तो मायके डहर के मैं छोटू भाई पूछन दी। पूछ तो। कि गा, छोटू भाई? काय हो? दिल्ली कोई सगा रथे गा? कइसे रे, भकली का तर के? कोन रथे गा? फूफू दीदी टूरी नइ ना हे? कहाँ? दिल्ली वो। अरे, दिल्ली वाला। काय का? चिट्ठी कहाँ दिल्ली ले आहे? हाँ। अउ ते ये झरन दिल्ली बात कर। मैं खदान वाला दिल्ली ले आहे कहात रहेंव। अरे, खदान, हाँ, नहीं तो। का लिखाय हे बेटा? बाबूजी, हाँ। ये चिट्ठी में लिखाय हे बाबूजी, का? कि पाकिस्तान के दुश्मन मन हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे हे कहाथे बाबूजी। अरे। कामे चढ़ दे हे कथे भाटो। अरे वहाँ दे, वहाँ। अरे उतर, उतर रे। ते काबर समियाना म चढ़ते रे बेईमान। अरे जा सीट में जुड़ा जाबे, उतर ना रे। जानना सुनना। का होगे गा? अरे वइसन बात नोहे गा। हाँ। पाकिस्तान के दुश्मन मन गोली बंदूक लेके हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे। वहाँ समियाना म चढ़ दे हे कथों मैं। समियाना म चढ़ाथे। बाबूजी। हाँ बेटा। जे 6 महीना जो ट्रेनिंग दिलाय रहेव ना, हाँ, हाँ। ये वाली चिट्ठी मोर नाम में आहे। अब मोला लड़ाई में जाय लगही, एमे आप मन के का विचार हे बाबूजी? अच्छा। ए जीतू बेटा। हाँ माँ। ते का गा चिट्ठी ला? ए दे माँ। ए गा, छोटू भाई। काय हो? ये चिट्ठी कोन दिस गा? ये पोस्टमैन हे। हाँ, त चिट्ठी ला धर। हाँ। अब पोस्टमैन कर जाबे, अउ कबे जतना ओकर परिवार के हवे ना, हाँ। ते मन ला भेजही लड़ाई में। हमर जीतू लाल ला नइ भेजन। भाई, चिट्ठी दे यार। बढ़िया हे। जेकर जेकर घर चिट्ठी आ जाही, वो लेग लेग के पोस्टमैन ला वापिस दे जाही, ओकर झोला भर जाही। तो लइका भेजन, ते मत भेजन। का बताओं रे? बाजी लगा। ये कइसे कर दे? ये बात मैं तुंहर घर नइ आंव भाटो। काबर? एकर अउ मोर तारी नइ पटे। वाह, कब के? नान नान के। वो, वह नान नान रहे तब के। ये बड़े रहे, हाँ। मैं छोटे रहेंव, हाँ। दाई ददा मन घर में रहे, ताली मोर मारे ही है। ये ही है। मुँह दाई ददा मन ला खेत जान देता, हाँ। भीतरी के सकरी लगा के। कइसे करत रे? कुरिया में लागथे कुछ रोए। अच्छा, ले भरे का घाव कुछ। दीदी हे का? या, ससुरार आगे तहन मया बाढ़ गे। वो, मैं इतना चुप रहा नहीं भाटो। हाँ। ते दीदी ल उठा उठा के पटक दे मैं, हाँ। पटक देते रहो। मोर दीदी कई उलार बाटी खा जाए। हाँ, हाँ, हाँ। मोर सन तो मोर दीदी सके नहीं ना यार। कहाँ सके ही गा? जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, ए समय हमर देश में बहुत बड़े विपत्ति आए हे और विपत्ति के समय में तोर जैसे नौजवान हाथ में हाथ धरे बैठे रहे, काम शोभा नहीं दे। ए समय लड़ई म तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी। ठीक हे छोटू भाई। का हो गे वो? जा ना गा, तोर भांटो समझा दे ना। कैसे हो गे? जीतूलाल लड़ई में भेजत हे भाई। हाँ। आज जीतूलाल लड़ई में जाए बर तैयार होही गा। जा ना भाई, ए तोर भांटो समझा दे ना गा। ते कैसे आदमी से यार? अरे यार, का हो गे? ते काबर जीतूलाल लड़ई में भेजत हस? त कैसे करों? अरे जीतूलाल रही ते चना मन में दवाई छींचे के लइक हो गे। हाँ। वो बनिहार ला धर के चना मन में दवाई छींचवाही। अच्छा। जीतूलाल लड़ई में मत भेज। तब? ए आड़ी कारी नहीं करे। या। एला भेज, एला, एला। उठ कबे त उठी, बैठ कबे त बैठी, इतना देख सुतेच रही। भेज ओला। तोला पूछों, ए लड़ई में चल दिस, तुंहर जाके का कर डरही? ओकर ले बड़े, तेकर कर अक्कल नहीं होही। कैसे? हिंदुस्तान और पाकिस्तान के लड़ई चलही, ओकर बीच में से टमाटर मार के नहीं मारही? टमाटर मार के मारही। छोटूलाल, का हे? हमर जीतूलाल ट्रेनिंग दिला। हाँ। जब कभी लड़ई में भेजबो ना, जीतूलाल भेजबो। त मोला काबर पूछथो यार? अब एक कन तोर दीदी तोर सियान समझ के पूछी दी। हाँ। ते का गलती कर दिस? त एक कन मैं तोर लइका समझ के कहि पाए हंव, त ते नाराज कर लेगी? कैसे नाराज नहीं करबे? नाराज करबे, तोर घर में खुसर जाते हैं। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश अंग्रेज के गुलाम रहिस जीतूलाल। वो समय देश ला आजाद कराए के खातिर गौतम गांधी, सुभाष चंद्र बोस, तात्या टोपे, चंद्रशेखर आजाद जैसे बड़े बड़े महान आत्मा मन हंसते हंसते अपन आप ला कुर्बान कर दिस बेटा। ये बाप के मुंह से कहना शोभा नहीं देत, मगर कहे ल पड़त हे जीतूलाल, वैसने विपत्ति के समय आ जाही, हंसते हंसते अपन आप ला कुर्बान कर देबे, लेकिन पीछे पीठ करके कभी घर वापस मत आबे। ये तोर बाप के आशीर्वाद हे बेटा। ये तोर आशीर्वाद ला कभू नहीं भूलों बाबूजी। बिल्कुल बेटा। हाँ भैया। ते लड़ई में जा मोर भाई, अगर दुश्मन सामने आगे जीतूलाल, तो मन ही मन माँ बाबूजी के प्रणाम कर लेबे, ओकर साथे साथ ए धरती माता के प्रणाम कर लेबे मोर भाई। फेर देख जीतूलाल, ए दुनिया के कोन माई के लाल हे, जे तोला विजय प्राप्त करे में रोक सकथे, ते अवश्य विजय प्राप्त करके आबे मोर भाई। ए तोर बड़े भैया के आशीर्वाद हमेशा तोर साथ में रही जीतूलाल। ठीक हे भैया। हेमंत के माँ, जीतूलाल लड़ई में जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोर दे। बेटे की तैयारी करत हूँ। छोटूलाल। काय भांटो? अरे जा न तो भांचा ल बस स्टैंड बस बैठार के आ जाबे। ये कलमपुर ले गा? हाँ। ले का होइस भांटो? ले जा। जीतू बेटा, ते लड़ई में जावत हस गा। एक कन कहि जाहूँ कहिके आज त मैं अपन नजर से ओझल होन देंव बेटा। मैं अपन आँख से दूर होन देंव गा। मैं तोर बिना अपन मन ला कइसे मार के रहूँ जीतूलाल? तोर सुरता ला कइसे भुलाहूँ बेटा? चुप रे बाप भोलवा। लइका घर ले निकले नहीं हे, फे, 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 फे करत हे। कइसे करबे रे छोटूलाल? महतारी के ममता रे। इही महतारी के ममता हे। देखबे त आंसू डहर ले आँखी नहीं निकले ते हा। वाह। जीतूलाल। कइसे भुलाहूँ मैं तोर सुरता ला। तोर सुरता ला। जाथस तेहा परदेस रे, कइसे भुलाहूँ तोर सुरता ला। जाथस तेहा परदेस रे, कइसे भुलाहूँ तोर सुरता ला। तोर सुरता ला, रोवत रोवत, तोर सुरता ला, रोवत रोवत, जात हों मैं हा परदेस रे, कइसे भुलाहूँ तोर सुरता ला। जाथस तेहा परदेस रे, कइसे भुलाहूँ तोर सुरता ला। आ भांचा, कलमपुर ले छोड़ के आहूँ, चला जल्दी जाबो आ। हेमा, चला बेटा, तोर भाई ला तिलक लगा दे गा। चला ना गा, बस छूट जाही, जल्दी आ भांचा, जल्दी जाबो आ। ई छोटू भाई। काय हो? तो भांचा ल तिलक नी लगास गा। वो, वो। ता गा। ले का होइस? ले जा भांचा, दूधे खाबे, दूधे चोबे दादा। ओ, तो पूरा चोरा चोरा हे मामा। तीन तीन ठन तो लगाहूँ टोला का तर के। कितने लगाथे ता? टंगरी में लगाहूँ ता का। ले जावत हूँ बाबूजी। खुश रह बेटा। भैया, ले जावत हूँ भाई। खुश रह भाई। जा जीतूलाल, ए अपन बड़े भैया के याद ला मत भुलाबे मोर भाई। हमेशा मैं तोर अगोरा करत रहूं जीतूलाल। ते कैसे बात करथस भैया? ते तो हमेशा मोर हृदय में बसे हस मोर भाई। हाँ भाई। माँ। हाँ बेटा। ले जावत हों ना? ले जा गा, जाते बार फोन लगा बेटा ना। जरूर फोन लगाहूँ माँ। ले जा मोर हीरा। ए भांचा। हाँ मामा। ये तोर चड्डी बनियान लुंगी तोर बैग में जोड़ डारे हों। ले चल, जल्दी जाबो, हाँ। ले जाथस तेहा। रोक, रोक, रोक। ए भांचा। हाँ, मामा। वो बस करे, ये तोर बैग ला धर अउ ये निकल जा। ठीक है मामा। ए भांचा। हाँ मामा। जाए बर जात हस ददा, अपन रद्दा म आबे भांचा, अपन रद्दा म जाबे, कुट कुट ले मार खा जाबे, कोनो ल झन मारबे। ओहो, त कैसे मैं मार खाए बर जात हों गा? मार खा त तेकर बनथे ददा। ले बनथे मामा। अउ दिल्ली पहुंचबे नी भांचा? हाँ मामा। त उहाँ मोर कर फोन करबे। जरूर फोन लगाहूँ मामा। नीचे के स्थिति में बैठे रहूँ। ठीक है मामा। अउ दिल्ली पहुंचबे नी भांचा? हाँ मामा। त उहाँ मोर बर मनी ऑर्डर करबे ददा। Money order? हाँ। के रुपया का? 20 रुपया। बस 20 रुपया मामा। बीड़ी माखुर बर तरसत रथों भांचा। ले बन जाही मामा। ते तो जानत हस भांचा। काला? ये दुनिया मोर कोनो नइ हे तेला। जानत हों मामा। तिही मोर दाई ददा या, तिही मोर काकी काका या, तिही मोर ए हरा। ओ, एकर मोर ब्याह घलो नइ हे गा? सब कुछ तो तिही हस भांचा, भेजबे आई। ठीक है मामा। अउ दिल्ली ले फोन करहूँ ना मामा। नीचे के स्थिति में बैठे हों ददा। ठीक है मामा। ले जा। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। देख तो लइका ल हम लड़ाई में भेज दे। चल तो दिस ओ। अउ भेजे के बाद खुद मोला अपन आप में बहुत अफसोस होथे, काबर? काबर? काबर कि जीतूलाल रहय तो हेमंत ल संग में लानत रहय, ले जात रहय, घुमात फिरात रहय, नहवात खुरात रहय, खवात पियात रहय। जीतूलाल लड़ाई में चल दिस। ओ दिन के नौजवान लइका कहाँ हम संगे संग घुमाबो फिराबो, तो मैं एक बात सोचत रहे हों। का सोचे ओ? मैं चल देथों रायपुर। रायपुर? हाँ, रायपुर जाके अच्छा सन डॉक्टर पता कर लेथों, बढ़िया सन हॉस्पिटल पता कर लेथों, लेके हेमंत ला भर्ती कर देबो। आँखी खुल जाही, दुनिया देखे के लायक हो जाही, हमर बुढ़ापा के एक सहारा बन जाही। एम तोर का विचार हे? जीतू बाबू। हाँ। एक बढ़िया बात हे वो, जैसे ये बात मैं बोलूँ कहत रहेंव ना, तुमन तो वहू बात अच्छी रे जीतू बाबू, तुमन देरी मत करो, जल्दी से जाओ रायपुर अउ डॉक्टर पता करके हमर हेमंत के आँखी के इलाज करा देवो। हाँ, एक काम कर। का काम? वो सोसाइटी में धान बेचे रहेन ना, हाँ। ओकर पैसा पूरा मिल गे हे, पैसा ते घर में रख, मैं जात हों रायपुर। जीतू बाबू। हाँ। ये पैसा के जरूरत हे तुमन ला ही या, मोला काबर देवत हो? देख हेमंत के माँ, गाड़ी मोटर के कारोबार, शहर भीड़ भड़ाका म अतिक रुपया पैसा धरे धरे कहाँ घूमत रहूं? जेब खर्चा मैं अलग रखे हों, ये पैसा घर में रखे कर, ये पैसा घरे में रख भाई। ले ठीक हे जीतू बाबू। हाँ, अउ देख लइका ख्याल रखबे ना। हाँ। हाँ। हाँ, हेलो, कोन भांचा? हाँ, पाँव परत हों भांचा। खुशी राम मामा, दिल्ली पहुंच गेस? के झन जात हो जी? 50 झन? अउ दिल्ली पहुंचबे नी भांचा, तहान उहाँ मोर बर, हाँ, तोर जौहर होए। लाइन कट गे, कवरेज क्षेत्र से बाहर हो गे, पैसा के बारे में बातें नहीं होए। अब का पैसा भेजही? तेकर ले चल, पई गे गा डहन जान दे। दरे ना रे ना ना ना। अरे चल रायपुर चल रे भैया। ना ना ना। दरे ना, दरे ना, दरे ना। कहाँ जात हस भांटो? रायपुर। अरे मोला लेगबे का गा? काबर? अरे बिक्कट दिन होगे भांटो, रायपुर के घड़ी चौक ला देखे होते हैं। अरे तभे रे छोटू लाल, हाँ। कब के बने घड़ी चौक वाला मन ला पहचान बना रहे हैं। ते गाँव रायपुर के, यहाँ तो घड़ी चौक वाला मन का कहत हे? का कहत रहे गा? अब कोई आय कोई तोर सारा छोटू लाल ला लेके आबे, हाँ। ओकर हार फूल से स्वागत करबो कहत रहे रे। त मोर स्वागत में ते काबर झोझा झपात हो? काबर झोझा झपात हे? ये तोर सकल सूरत ल देख, कपड़ा लत्ता। तो वहाँ लेबे नहीं यार। पैसा धरे हस यार? ये दे धरे जी। ये छोटू लाल, हाँ। मात्र मैं मोर जेब खर्चा धरे, तोर बर नहीं धरे हों। मोरो खर्चा चला लेबे। अरे नहीं हो सके नहीं यार। अरे लेग जा गा। अरे मैं ले जाहूँ कहेंव ना। अरे मोला तोर सन घूमे के शादी गा, मयारू भांटो। वैसे जिद मत कर भाई। अरे मोला तोर सन घूमे के शादी गा, मयारू भांटो। ऐसे तू बता दे। ये भांटो। का हो गे? अरे लाते मोला कोनो। अच्छा। ना, मयारू भांटो। अच्छा, माने तोर पिक्चर देखना हे? पिक्चर लेग के देखाबे। अरे रायपुर असन भीड़ भड़ाका शहर में कहाँ पिक्चर देखबे? हाँ। घर में 25,000 के बड़े वाला रंगीन टीवी लगे हे, सुबह बैठ के शाम तक पिक्चर देखबे। सेखी मारथस सेखिया। काला? तुंहर टीवी झिलमिलाथे अउ। अरे ओकर डिश खराब हे, बनवा दे। ओकर एंटीना खराब हे। अरे बन गे ना यार। अरे लेग जा गा। अरे नइ लेजों, क्यों ना? अरे लाते मोला। छोटू लाल, हाँ। लगथे वास्तव में तो बहुत जोर से भूख लगे। पीछे लेग के खवाबे। अरे रायपुर के जात ले ज्यादा समय हो जाही, ज्यादा भुखा जाबे। हाँ। ओकर ले अच्छा एक काम कर। का काम? तोर दीदी घर में खाना बना के रखे हे। हाँ। ते जल्दी घर जा अउ घर में जाके पेट के भीतर ले थोथना बोर के खाबे। अउ मोर रायपुर के आत ले तोर सूरत ला। ये दई, ये दई, ये दई। अउ कोई पीछू पीछू कोई संग धर के आए, तो मैं तो करा मारथे दाई। रायपुर लेग जा भांटो कर। पर लेगथस। त पिक्चर देखाबे भांटो। हाँ, पिक्चर देखाथस। त भजिया खवा दे भांटो। हाँ, बड़ खवाथस। रात दिन तो मोरे घर के खा खा के बधिया बरोबर पलत हस। ते मत खा ना कंजूस, इही पर करीब के रेंगड़ाथस। तोरे सेती ले, तोरे सेती। तोरे सेती मैं भोगाथों ते तोरे सेती हे। अउ बाते बात लेथस रे। का ते चुपे रथस जी? दू चार घाव जमाहूँ। तीन घाव वापिस करहूँ। चुप रे, बत्तू। जा रे, सत्तू। ले तो, मत लेगतिस ते झन लेगतिस। फेर मोला मारतिस काबर? ते आज मोला मार देस भांटो। ये मार तोला महंगी पड़ गे भांटो। अरे मैं ओ छोटू लाल ओं, जेकर बनाथों, तेकर बिगाड़थों घलो। ईंट के जवाब पत्थर से दूहूँ भांटो। देख, अब तोर घर में का होथे तेला। ए छोटू भाई, तोर भाई चल बस बइठार के गिस गा? चल दिस। चल दिस? त ते काबर तुम उदास उदास हवस गा? हाँ, मैं जान डरेंव, तोर छोटू भांचा लड़ई में चल दिस तेकर सेती उदास हस ना गा? मैं ओकर बर उदास नइ हों दीदी, मैं तोर बर उदास हों। मैं बने खावत हों पियत हों, मैं बने हों गा, त का उदासी? ये बता भांटो कहाँ गिस? रायपुर गिस हे। काबर गिस हे? तोर भांचा के आँखी के इलाज कराए बर डॉक्टर पता करे गिस हे। जरूर दाल में काला हे दीदी। का दाल में काला रही गा? मैं छोटे भांचा ल मोटर स्टेशन छोड़ के बने ढंग से घर नइ पहुँचे हों, अउ बड़े भांचा के आँखी के इलाज कराए बर रायपुर चल दिस। बात अइसे छोटू भाई। हाँ। जीतू लाल ह रहय, त हेमंत ल संगी संग लेगे, नहाए, खोराए, खिलाए, कुदाए। अब ओतकी के नौजवान लइका कहाँ संगी संग धर के घूमत रहिबो गा? कम से कम ओकर आँखी खुलही, तब बुढ़ापा में सहारा हो जाही गा। सहारा नहीं, ते बेसहारा हो जाबे। ये दाई मन ल पूछ, एक दिन भात ल रांधथे, एक थोक सीधा ल टमर के जान डरथे कि भात ह चुक गे कहिके। हाँ, जान तो डारथन। जब अतिक पान बात ल भांटो किहिस, त तोर कान ह केदे डहर रिहिस वो? का बात किहिस गा? जब जीतूलाल लड़ई में गिस त भांटो का किहिस? का किहिस? जीतूलाल, देश के खातिर मर जाबे बेटा, लेकिन पाछे पीठ मत देखाबे। अउ वो तोर सौत बेटा का कहे? भाई रे, भाई रे, थूके थूक में बरा चुरत हे। केदे भाई अउ केदे बाप ह अपन बेटा ल देश के खातिर मर जाबे कही। बइरी से बइरी ये बात ल नइ बोले वो। नइ तो बोले भाई। हाँ। लेकिन मैं तोला पूछों गा। हाँ। का हमर हेमंत के आँखी खुलही, त का हमला भुला जाही गा? मोर हेमंत, मोर हेमंत कहिके मुड़ी में मत चघा दीदी। समय आ जाही बहिनी, ते हाथ मलते रहि जाबे। सांप ला कतको दूध पिला देबे दीदी, लेकिन जहर उगे बर नइ छोड़े वो। नइ तो छोड़ही भाई। लेकिन ते का बोलत हस ना, वो कुछ समझ नइ आत हे गा। ते समझबेच कहाँ वो? हेमंत के आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हेमंत हो जाही, हिस्सादारी तोर छोटे बेटा जीतूलाल हो जाही। यहाँ तक दीदी, हेमंत के दस्तखत करे बिना हमर छोटे भांचा जीतूलाल ला सोसाइटी में एक बोरा खातू तक नइ मिले वो। सारी सोसाइटी के पैसा हेमंत के नाम में आ जाही वो। छोटू भाई, बात तो ना बने कस लागथे गा। हाँ। लेकिन का करों, मोला कुछ समझ नइ आत हे भाई। ते मोला कुछ अकल बता दे ना गा। दीदी, ते मोला अक्कल पूछत हस बहिनी, त मैं तोला अक्कल बतात हूँ। मैं दुनिया के बिगाड़े हूँ दीदी, लेकिन तोर मैं बनात हूँ। बनाबे भाई, बनाबे गा। तोला मालूम हे? काला? मैं मोर गांव में 5 साल ले सरपंच रहे हों ते हा। हाँ, सब कहा है तू। 5 साल में 3 साल चला, पूरा बस्ती के मन आवेदन दिस, मोर चुमुक ले बैठार दिस। भाई निकल गे का गा। मोर तरक्की देख के वो। आजकल दुनिया में ना भाई, बड़ जलनखोरी गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हूँ। ये तिया, फिर हाँ दीदी, दीवार के घलो कान होथे बहिनी। हाँ, होथे भाई, होथे गा। हाड़ी के मुंह परई ढांक देबे दीदी, फिर ये आदमी मन के मुंह काला ढांकबे वो? कुछ नहीं ढांक सकस गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हूँ। ये दाई, अति बड़े बात ला तो ये बात ला जानते ना छोटू भाई, हाँ। वो बीच रास्ता में काटे ना, वो बाहर नहीं देते गा, काट के फेंक देते। एक काम कर भाई, का काम हो? जतना गहना के रुपये पैसा होती का कम ही, हाँ। एला तिहा। वो दे, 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 दे। हाँ। अउ बैंक में लेके तोर छोटे भांचा के नाम में जमा कर देबे। फिर देख भाई, निकलबे ना, ते गांव के दादी दीदी मन हा खेत खलिहान जाही, तेकर बाद निकलबे भाई, नहीं तो मोर निकारा हो जाही गा। मोला मत सिखो दीदी, 5 साल में 3 साल चलाए बहिनी, फेर नाम ला कमाए में हा। हाँ गा। मैं काकर काकर काम नहीं आहूँ दीदी। सबके काम आहस गा। मैं कोई बस्ती में निकल गे, तो मोर गाँव भैया मन कहाय, वहा दे रे, हमर गाँव सरपंच आथे। दाई मन कहाय, वहा दे रे, हमर गाँव सरपंच आथे। फेर कोनो मोला बइठ ले नहीं कहाय। तब ले मानत हे गा। तब ले मानत हे रे भाई। हाँ भाई। मैं कोई बस्ती में निकले रहूँ दीदी। हाँ। मोर गाँव बहू बेटी मन कहाय, ए सरपंच बड़का मन, एक कन घर कोती आहू तो आजू बाजू देखो, सुन्ना घर में खुसरो। घर में काबर जाथे गा? काबर बुलावो बहुरिया? त जाओ ना, अभी में तोर छोटे भाई नहीं है, एदे 2 किलो चाउर ला बेच दे कहाय। तो चाउर ला बेच गा? त काबर नहीं बेच दूँ ता? एक गोट के का दीदी मन हे, एक गोट के का भैया मन हे, जैसे भैया मन के काम ला करो अउ दीदी मन के ला। हाँ भाई, ये बस्ती में रबे ना, ते सब ले देखे लागथे गा। एक काम कर दीदी। हाँ। बस्ती सुन्ना पर जाही, खेतियारी खेत निकल जाही मोर बहिनी, तब एक घर ले मैं निकलहूँ। हाँ गा। हाँ। ये मैं, उठ बेटा। बेटा, हाँ दाई। जब ओती आबार मन मना गे गा, अउ घर में मोला कहीं काम बुता नहीं दिखाती, ते काली, तोर बाबूजी के धोती बंगाली, तोर कुर्ता पहनना नहीं लागी। हाँ दाई। मैं जात हों तरिया, हाँ। कपड़ा मन साफ करके, नहा खोर के आत हों। नहा खोर के आए के बाद, सुग्घर अकन दोनों कोई खाना खाते। हाँ दाई। बेटा, हाँ। भूख लागत हे का गा? ले ना बेटा, सगरा नहीं खाबो दाई। हाँ बेटा, इस घर में फिर अभी ना। हाँ दाई, तो रात में हिचकन में हाथ में बैठे रहूँ दाई। देख के बेटा, कुकुर मार करके गा। अरे राम दाई, ये कर बैठे रहूँ। चलो, बस्ती सुन्ना पर गे, खेतियारी खेत निकल गिस होही, इही मौका हे, चल ए घर ले निकलों मैं हा। यो, ये पोचवल तो मैं बखरी में बइठे कथों, यह माटी में कति बेर के रमिया बइठे रे। का पता, पथरा ल कचार देंव का? हाँ, पथरा ल कचार देहूँ, ये चिल्ला दिही, पूरा बस्ती के मन सकला जही। अरे बड़ा सोचौल हो गे यार मोला, अउ ये गुनौल हो गे गा, अउ ये सोचौल हो गे जी। अरे माटी में हो गे जी, माटी में बइठ के सोचौल हो गे। अरे माटी में बइठ के, माटी में बइठ के सोचौल हो गे, माटी में बइठ के सोचौल हो गे। चल, मोर छोटे भांचा जीतूलाल के नाम में ये दुरुग के बैंक में पइसा जमा कर देथों। बदनाम ये पोचवा होही, काबर एकर निधन पर गे। अरे माटी में माटी में एक-आध घंटा धरे काहत रहेंव गौकी, घंटा ले दो-दो घंटा धर डारिस या। मोर लइका घर में एके झन हावे गौकी, भुखाय होही या। अई, मोर लइका इहिच कर बइठे हे वो, हेमा। ते आगे का? इहिच कर बइठे हस बेटा। हाँ, दाई। चल बेटा, भीतरी डाहन चल ना, तोर खाना देहूँ। ले चल दाई। भूख लागत हे का गा? हाँ दाई। चल बेटा, तोर खाना खाबो गा। हाँ दाई। ये दाई। हेमा। का होगे दाई? ये का ए गा? परछी में पूरा चाउर दाल मन बिगड़े हे। अरे बाहर बटोर के नइ जा रहे दाई। मैं बाहर बटोर के गे रहेंव बेटा। वो दरोगा आइस का गा? नहीं दाई, दरोगा नइ आहे दाई। दरोगा नइ आहे? हाँ दाई। हाँ बेटा, मैं भीतरी कोती जाके देखहूँ गा। ले जा दाई। संदूक के ताला टूट के फटका गे। ओहा जतना गहना जो रुपया पैसा रिहिस सब नहीं हे। हेमा। का दाई? बेटा, संदूक के ताला टूट के फटका गे हे गा। का दाई? हाँ बेटा, ओ जतना गहना जो रुपया पैसा रिहिस सब नहीं हे बेटा। तो ये मन सब कहाँ चल दिस होही दाई? बेटा, हाँ। कोनो चोर आइस का गा? नहीं दाई, चोर फोर तो नइ आहे दाई। चोर नइ आहे? हाँ दाई। बेटा, रुपया पैसा मन ला जानत हस का गा? मैं नइ जानत हँव दाई। बता ना बेटा, जानत हस बता ना गा। मैं नइ जानत हँव दाई। दाई, मैं तोर पाँव परत हँव दाई। रे कोचवा, तोर पाँव पर मैं सरगी से लबड़ो रे, तोर पाँव पर मैं हाथ। कोनो ताना दे के सुनाथे, कोनो कहि के अनाथ रोवाथे। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बुला ले माँ। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे? मोला बता दे दाई, मोर का कसूर हे? ए कोचवा हा, मोला कसूर पूछथे? का रे कोचवा? ते मोला कसूर पूछथस रे? हैं? ते अपन आप से पूछ ना रे। हैं? का ते बेटा हा, महतारी ऊपर लाठी उठावत? का ते भैया, अपन भाई ला मारे बर भेजत? सोच रे, सोच, सोच। आज मोला कबर गड्ढा करिस ना, ओ गड्ढा में के देखो। एक बात तो कान खोल के सुन रे कोचवा, अपन हा अपन होथे रे, ए बदला। ए बात ला ते हा जानत हस रे, ए बात को तोर बाप कर बोले, गाँव के दाई दीदी मन कर बोले, दोबारा ए घर में लहुट के आए। तोर मरे के मार खाबे, तब खाबे। ते मोला भले मारबे, मार ले दाई। लेकिन ते मोर मरे दाई के हाथों में करे। पास बुलाती है, लोरी सुनाती है, पास बुलाती है, लोरी सुनाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ, वाह भगवान, वाह परमात्मा, आज मोर का दिन देखा था भगवान, मैं कहाँ जाऊँ? ये दुनिया में मोला कोन सहारा दिही? अरे दुनिया तो तोला दीन दयाल हे कथे। लेकिन नहीं। ये तो दीन दयाल नहीं हे भगवान। अरे तैं तो बड़ा निर्दयी हस, निर्दयी। ये दुनिया ला गलती से ताकत बना रहे थे भगवान। ये तो दुख नाम की चीज में जन्म देती था, दुख नाम की चीज में भी जन्म देती। हे राम, ये तोला लक्ष्मण जैसे माय के सौगंध हे राम। हे कन्हैया, हे तोला बलराम जैसे माय के सौगंध हे कन्हैया। अरे, हे तोरो भाई, लेकिन तैं तो अपन भाई से अलग नहीं हो। लेकिन आज एक भाई से भाई अलग, एक पिता से पुत्र अलग, एक महतारी से बेटा अलग करके आखिर तेरा काम ही नहीं है। चल मुसाफिर चल कहीं कोई ठिकाना ढूंढ ले, अपने जीने अपने मरने का बहाना ढूंढ ले। जीतूलाल, ये तैं कहाँ हस भाई? मैं कहाँ जानों जीतूलाल? तोर जाए के बाद मोला अइसन दिन देखे लागी कि मैं पहले जाने रहते मोर भाई। मैं तोला नौकरी में नहीं भेजते जीतूलाल। राजा भाई, ये तोर बड़े भैया तोर से गला मिले बर तरसत हे। बन के हमदर्द मेरा साया, तू मेरी जिंदगी में आया था, प्यार अपना। दुनिया में दर दर की ठोकर नहीं कर देता है। आजा दाई, ये तोर बेटा तोर ममता के अचरा ला पार। आजा दाई, ये तोर बेटा तोर सीना माता रे। भैया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे लाला, कोन कोरा म सोवाही मोला। भूखन नांगन तैं हर के, दाई मोला खवास वो। तैं भले रो रो रहि जावस, मोला नइ रोवास वो। आज घलो मैं रोवत हों, अब तो आजा मोर महतारी। अब तैं तो मिल गे माटी मा, अउ कब आही वो महतारी। सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत हो। बोल बेटी दाई की जय। बोल दुर्गा मैया की जय। मोर लाज ल रख दे दाई, नइ हवय कोनो सहाय। मैया वो, अब तो आ जा। दाई वो, अब तो आ जा। बोल भुवनेश्वरी मैया की जय। बोल शेरा वाली मैया की जय। दाई, तैं तो जानत हस दाई कि मैं तोर दुआरी में काबर आए हंव ना। बचपन से लेके आज तक तोर पूजा करत आत हंव दाई। तोर तीर तो मोला सब कुछ हे, धन हे, दौलत हे, लेकिन मोला अइसे का चीज चाहिए, तेला तो तैं जानत हस माँ। मोर मन के अभिलाषा ला पूरा कर दे दाई, पूरा कर दे ना। बेटी लक्ष्मी, बेटी लक्ष्मी। माँ। मैं तुम्हारे मन की अभिलाषा अच्छी तरह से जानती हूँ बेटी, कि तुम्हें क्या चाहिए। तुम्हें एक सुंदर पति चाहिए ना? हाँ माँ। इसलिए तो मैं यहाँ तक लाई हूँ बेटी। जो चौखट पर बेहोश पड़ा है, उसे तुम्हें पति स्वीकारना है लक्ष्मी। हाँ, पर वह सूरदास है बेटी। सूरदास? हाँ बेटी, पर उसे सूरदास मत समझना लक्ष्मी, वो एक पवित्र आत्मा है। तुम उसके साथ रहोगी तो सदा फलोगी फूलोगी बेटी। जा लक्ष्मी, जा बेटी, तू जा। जैसी आपकी इच्छा माँ। सूरदास। लेकिन तैं मोर मरे जाए के आत्मा में कलंक मत लगा दाई। उठ सूरदास। अरे, तैं कोन हरस बाई? मैं तो माता रानी के पुजारिन ओं सूरदास। हे, तैं का माता रानी के पुजारिन अस? अरे माता रानी के पुजारिन अस ते जा अपन मंदिर में पूजा कर। मोला तोर से कोई मतलब नहीं है। का ये दुनिया में तोर कोनो नहीं हे सूरदास? नहीं है दुनिया में मोर लिए कोई। त मैं तो सुने हों सूरदास, जेकर दुनिया में कोई नहीं रहय, ओकर ऊपर वाला भगवान होथे। का ये दुनिया में तोर लिए भगवान नहीं हे सूरदास? नहीं, नहीं है दुनिया में मोर लिए भगवान। अगर ये दुनिया में मोर लिए भगवान रहतिस बाई, ते आज मैं दर दर के ठोकर नहीं खातेंव। अइसन मोर स्थिति नहीं रहतिस। त मैं तो ना, चल, मोर साथ में चल सूरदास। वाह बाई, तैं मोर दुख दर्द ल देख के भले कहत हस कि मोर साथ में चल कहिके, लेकिन तैं मोला घर ले जाए के बाद एक दिन रखबे, दो दिन रखबे, तीसरइया दिन अइसे नंबर आही बाई, तैं मोला धक्का मार के घर से बाहर निकाल देबे। सूरदास, देख मोर माता रानी के दिए हुए प्रसाद हे सूरदास, मैं तोला अपन मन से पति स्वीकार कर लूँ सूरदास। चल, मोर साथ में चल सूरदास, अगर माता रानी के कृपा होही, ते दुनिया ले ते जरूर देखबे सूरदास। काबर? काबर कि मोला मोर माता रानी पर पूरा विश्वास हे सूरदास। वाह बाई, आखिर तैं मोला मजबूर कर ही देस ना। ले ठीक है, मैं तोर साथ में जाए बर तैयार हूँ। हाँ, टेंगे ग्रुप एवं करू भात द्वारा 20 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारी संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। पाकिस्तान के दुश्मनों, मेरे हिंदुस्तान में नाजायज कब्जा जमाने वाले कायरों, सावधान! जो दोस्त बन के आए ना, उसे हम सहज गले लगा लेते हैं, और जो दुश्मन बन के आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। यह देश का इतिहास हमारे पूर्वजों के खून के द्वारा लिखा गया है। यह देश हमारी आन, बान और शान है। हम इसे तुम्हें छीनने नहीं देंगे, क्योंकि सरफरोश के वीर जवान सिपाहियों। Yes sir. Fire! ये क्षेत्र में मोला चुनाव खड़े करे हे मोर दाई हो। जोन जोन दाई मन मोला वोट दिही, उकर घर माटी के चूल्हा गड़िया जाहूं। अउ जोन जोन भैया मन मोला वोट दिही, ओला जादा नहीं तेकर तो बीड़ी पिया जाहूं। तो बोलो भैया हो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। कोन हे? जियत आदमी मुर्दाबाद कथे ते हा? अरे वो अपोजिट पार्टी वाला हे। अरे नहीं देना मत दे वोट, फेर जियत आदमी काबर मुर्दाबाद कहत हो? ए मंडावी। Yes sir. अरे देख तो मुर्दाबाद तो नहीं, बंदूक लगता है तो रे। तुमन बोलो दाई, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। ओहू डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट आ जाई। अरे हाँ जी। कोन करत? हाँ जी। कइसे अठियात बइठे हो? वाह, कहीं मैं सांप डेरहूं ते म अठियाहूं। आप मन का हे वो 3:30 बजे के समय दे हो? अच्छा। आज हमर गांव के मंडई रहिसे। हाँ, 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 हाँ। रामायण। हाँ। तब कइसे हो गे? आधा बीच में आय। अच्छा, अच्छा। मोर मारुति के हवा गंवा गे। वाह। तब कइसे करे? मड़ई कोती ले आवत जावत रहिस ते मन ला पूछेंव। का किहिस त? मोर मारुति के हवा देखे हो का? हाँ। फुस ले बाजिस तेला सुनेन, हवा नइ देखेन कथे। वाह, त हवा कहीं देखे के चीज हे? त तुम्हर मया में पंचर गाड़ी कुदात हंव मोर दाई ददा हो। अंधाधुन का? जोन जोन जगह में बइठे हो। बइठे, बइठे। ओ मन भरभर ले उठ देव। वाह, ले के बइठारे हो त। अउ कोनो कोनो जगह खड़े हो मन चमचम ले बइठ जाव। अइसे बात। हाँ। ले कइसनो करके गिरत हपटत तो गांव पहुंच ही गेव। हाँ, पहुंच गे रे भाई। तो हमरो गांव वाले के भी एक कर्तव्य बन जाथे कि आपके स्वागत करना। अच्छा। भैया मन मिले समिति वाला मन। का कहत रहिसे? विजय भैया। हाँ, हाँ। अरे दिन मान बुला रहे हैं यार मड़ई पे। हाँ। कइसे ढंग के नइ आ पाइस? हाँ, हाँ, हाँ। का वजह से नइ आ पाइस? अच्छा। कोई फोन वोन घलो नइ करे हो आप मन ह? हाँ, हाँ। आओ, यार रात के पहुंचे हे। आओ, चलो, स्वागत कर देबे कहत रहिसे। फोन लगाए बर लगातेंव। अच्छा, अच्छा। लेकिन मोर मोबाइल में बैलेंस नइ रहिसे। ये तो भला, कइसे कंट्रोल में? तेकर सेती नइ लगाए हंव। अइसे, अइसे। हाँ, हाँ। ले, कइसनो करके पहुंच तो गेव ना? हाँ, पहुंच गे रे भाई। तो हमरो तरफ से बिल्कुल तैयारी हे आपके स्वागत के लिए। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो पहले स्वागत में भागो। हाँ। अरे आप मन कहाँ भागत हो जी? अरे आपे मन तो भागो केहे हो का जी? हाँ, वइसन बात नो हे। तब का? आप मन बड़ जल्दी घबरा जात हो। अरे कइसे करबे? अउ ते भागो केहे ते में कोई बम फटाका रखे कि पल्ला भागत रहे मैं। आ जाओ, आ जाओ, जगह में आओ। अच्छा। पहली बात ला समझो, ओकर बाद भागहू। हाँ, हाँ, हाँ। का हे, कार्यक्रम में जल्दी निपटाय के प्रयास में। अच्छा। सुने? हाँ, हाँ। ये जो बीच में खड़े हे लंबी अकन। अच्छा, ये? ये हरे भागो बाई। हाँ। जल्दी जल्दी भागो, कहीं पर बाई हे छूट गे। अब ये दे भागो कहि दे, ले दे के तो मोर गार्ड ला किराए में लारे हंव। वो बेचारा मोला छोड़ के पल्ला भगा गे वो। ले वो भाग गे, भाग गे, आपके स्वागत होही। हाँ। अब आप बने ढंग से खड़े रहो। बिल्कुल भेजो भाई। घबराए वाली बात नहीं। हाँ, हाँ, हाँ। शांति से चलथे हमर गांव कार्यक्रम। अच्छा। तो आपके स्वागत के लिए जात देख ले रबे। हाँ, हाँ। नेताजी, हाँ। नमस्ते। जय राम भागो बाई। नेताजी, हाँ। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हूँ। हाँ, लइका मन के झन हे? 20 झन हे ना। त बने अंडा देत हस ते नइ देत हस? देवत हन ना। हाँ। वइसे ऊपर से आदेश आइस ना। अच्छा। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वइसे देवत हन। हाँ। अउ जइसे अंडा कमी पड़ही ना। अच्छा। तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दूँ। हाँ, जइसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। ते एक घाव मोला इशारा कर देबे। हाँ। त मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल मैं अंडा भेजवाहूँ। ले, ठीक हे ना? ओकर बर बिल्कुल फिक्र मत करो तुमन। ले जाओ। अच्छा, नेताजी। हाँ जी। हमर दूसरा कार्यकर्ता हू हे। हाँ। आओ। हाँ। वहू योजना वाली, कुछ योजना से जुड़े हे। हाँ। आओ, मीरा बाई झचके। हाँ, आप मन कहाँ जा सकते हो? अरे, तू झचके कथस कहीं। अरे, ओकर सरनेम हरे। खतरनाक सरनेम हे यार, ओकर। झचके कथे अब तो। कइसे करबे त भगवान अउ इही सरनेम बना हे त। हाँ, हाँ, हाँ। वो जावत हे आपके स्वागत बर, देख ले। ले भेजो। नेताजी प्रणाम। आयुष्मान भव झचके। नेताजी, मैं बिहान योजना वाली हरों। तोर बिहाव नइ होय वो? नहीं, हाँ। बिहान योजना समूह में जुड़े हूँ। अच्छा, बिहान योजना समूह में जुड़े हो? हाँ, कि हाँ। सरकार आजकल महिला मन बर ना, हाँ। बढ़िया बढ़िया योजना निकाले हे। तो आप मन कोन से योजना ला अपनाए हो? कि मुरकू पापड़ बना ले, अइसे करके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ। हाँ। रखिया बरी बनाओ। हाँ। तुमा बरी बनाओ। हाँ। कुमड़ा बरी बनाओ। हाँ। लेकिन एक ठोक बरी भूल के मत बना। कौन से बरी नेताजी? वो मुरई बरी ला। ओकर से का होथे? वो मुरई बरी ह मोर महर महर माखथे, वो देखे चल नहीं भाई वो मोला। ओला तो मैं आजे बना के आहूँ नेताजी। हाँ, मोर नजर के सामने से दूर हो जा पापड़ी। मोर तोर चेहरा देखना पसंद नहीं आता मोला। तभे पूरा तोर शरीर भर मुरई मुरई बदबू आत हे। ओ सुखाय नहीं ना, ओकरे सेती हरे। ओकरे सेती हरे। ए, अच्छा, लोन पास करे बर कराहूँ मैं। हाँ। अउ तोर खुल गे? ऐ का? खाता हा कथों, खाता हा वो? हाँ, वो खुल गे। काय खाता खुल गे रही? हाँ। त 90,000 रुपया तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं। हाँ, ले ठीक हे, जल्दी पास करा दू ना। हाँ, ओकर बर चिंता मत कर बेटी, ले जा। नेताजी। हाँ जी। एक झन अउ बाँच गे हे। हाँ। हमर कार्यकर्ता। अच्छा। ये तो बड़ जिद्दी हे। हाँ, अच्छा। ये दोनों कोई ज्यादा जिद्दी हे। ऐसे? चंपारण टीला से। वाह, बहुत दूर से आए भाई। हाँ। हाँ। ये मन सब घर चल रही, तो नहीं आत कही। अच्छा। आहे कही जानिस नहीं, तन राते कन पहुँच गे, भग भग भग। अच्छा। आओ। हाँ, ले भेजो। चंद्रकला भंडारी जी। हाँ। जावत आपके स्वागत के लिए। हाँ, हाँ। नेताजी, जय जोहार। हाँ। नमस्कार भंडारो जी। नेताजी, हाँ। मैं बड़ जनी समस्या में पड़े हूँ। का समस्या में पड़े हो? कैसे मोर आवत नहीं? हाँ। अउ खतरनाक समस्या यार। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे। कब के नहीं आत हे मैं? 2 साल हो गए। तभो नहीं आत हे? तभो ले आवत नहीं। त एकर लिए का करे ते हा? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हूँ, हाँ। जनपद पंचायत में दे हूँ, हाँ। अउ जिला पंचायत में घलो दे डाले। तभो नहीं आत हे वो? नेताजी, हाँ। कइसनो करके मोर आवाज ला देवा देते हो। एक काम करबे। कैसे? ए, ते दोपहर के आबे। कहाँ? मंत्रालय में कथों। हाँ। का हे, ओती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए जा रथे। एक झन मिही भर रथों, ऐसे पन्ना खोदिया खोदिया के देखों अउ कइसनो करके तोर लोन ला, आवास ला पास कराहूँ मैं। कइसनो करके मोर आवेदन ला पास करवा दे। बिल्कुल मिल जी, ओकर बर फिकर मत करो। ले ठीक। हाँ। नेताजी। हाँ जी। भाई के अपनी स्वागत करबो। हाँ। ज्यादा स्वागत नहीं कर। अरे मैं फेर आज दौरा कार्यक्रम में जाना हे भाई। एक तो आपके दौरा अभी 18 दिसंबर से चालू हे। आप मन खुद जानत हो भाई। 6 फरवरी तक के हे आपके। हाँ। तो आपके समय हम ज्यादा नहीं ले। हाँ। हमर गांव आ हो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अच्छा। 10 मिनट बर आए, तेकर लिए बहुत जोरदार हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ स्वागत के कार्यक्रम में ही कर विराम दे देथन। हाँ, हाँ। दू चार ठन गांव के समस्या हे। अच्छा। तेकरो बारे में भी चर्चा करना हे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो एक काम करो, माइक तो रखे हो? हाँ, रखे ना जी। माइक रखे, चलो संबोधन करो। हाँ। यो, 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 यो। ये का हे रे? गला बनात हे। हाँ, जल्दी बना गला ला। संबोधन। हाँ। जनता। हाँ जी। जनता। हाँ जी। बोधन। वाह। बोधन ला कहा, संबोधन ला कहा? हाँ, वो बोधन ला छोड़ दे। बोधन, बोधन ला साइड में रखो। वो बाइकाट छोड़ देथों बोधन ला मैं, हाँ। संबोधन ला चालू कर। ये क्षेत्र से चुनाव लड़त हों। हाँ। तुम्हरे बच्चा हों। अच्छा, अच्छा। तुम्हरे लइका हों। हाँ जी। तुम्हरे नाचू गोलू हों। वाह। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। बिल्कुल जीतना है जी। तो इलाका में स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। भैया, जहाँ तोर नाम ला पुकारे, तहाँ तोर कूदे चालू हो जाथे। ये इलाका में स्वर्ग बना दूँ। कैसे? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। पहली काम ये कराहूँ। कौन सा वाला? ये जो डामरीकरण सड़क है। अच्छा, वो पक्की सड़क। ओला पूरा गिट्टीकरण कराहूँ। अरे हंसो मत, हंसो मत। आपके अनाउंस ला देख के सब हंसत हो। काबर गिट्टीकरण कराहूँ तेला पूछो। काबर? आजकल हमर युवा भाई मन, हाँ। पक्की सड़क देख के, अच्छा, अच्छा। गाड़ी 80-90 की स्पीड कुदाथे। ये तो सही बात है रे। अपनो मरथे, हाँ। दूसरा ला एक्सीडेंट कर देथे। हाँ जी। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ। तो हद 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 में कोन कुदाही? ऐसे? ज्यादा कुदाही तो ओकर गाड़ी पंचर हो जाही। सही बात। ओकर चेचिस बर जाही। हाँ। और दूसरा काम ये, कौन सा वाला? जो ये घरों घर गैस सिलेंडर मिले हे। अच्छा, वो शासन से मिले गैस ते? वो गैस सिलेंडर मैं बंद कराहूँ। काबर? हम गैस सिलेंडर दे हन। हाँ। हमर दाई दीदी मन ला सुविधा मिलही कहिके। बात तो सही है। कई झन ला गैस ला चालू करे नहीं आय। नहीं आय, कई झन ला नहीं आय। पूरा दूरा खोल देथे। हाँ। पूरा खोली भर महकत रथे। हाँ, से का? अब इही गैस के खाना खाए से अच्छा, अच्छा। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला, हाँ। सब ला गैस्ट्रिक होत हे। वाह, ये तब किसी का डर गया? तो मैं गैस सिलेंडर बंद कराहूँ। हाँ। और फिर से चूल्हा खाना चालू कराहूँ। लकड़ी छेना वाला का? लकड़ी छेना वाला। अच्छा, अच्छा। और दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। कोई काम के नोहे, बेकार हे वो। दू झन लइका रथे। हाँ। कोनो कुआं बोरिंग कूद के मर जाथे। हाँ जी। कोनो एक्सीडेंट मर जाथे। हाँ। बिचारी बिचारा घर दिया बरइया नहीं रहा। नहीं रहा। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के ग्रामीणों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है। बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। उसके कुछ भी अलाउंस का तो जैसे मन में आथे तैसे, कैसे नौ नौ, 10-10 झन के पालन पोषण ला कर डरही। अउ जनसंख्या ज्यादा रही, हाँ। तो हमारे देश में कौन चढ़ाई करही? ऐसे मन बढ़िया बुक के 12 ठन पैदा करना है। जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बिकट जोरदार है आपके नारा, बहुत जोरदार है। ओ। हाँ, वो आवेदन दे रहे हम, कल फिर भुलात हो। केदे वाला, केदे वाला? अरे, वो प्रतिछालय बनाना है करके। हाँ, मांग तो रख देथो। हाँ। प्रतिधनछालय। तो वो संस्कृत पढ़ाता थी। प्रतिछालय। हाँ। मांग तो रख देथो। नेताजी, हमर गांव मुर्मीकरण करो। हाँ। नेताजी, हमर गांव सीमेंटीकरण करो। हाँ। नेताजी, हमर गांव साड़ा म गोल्लर बैठा। हाँ। कहती है तुम गोल्लर बैठा रहे, कहती। हम कई जगह गोल्लर बैठा रहे हैं। आज ये गोल्लर भुंकत नहीं है। वाह। अइसनो बैठे ही जो मात्र दे टुकुर टुकुर भर देखाथे। तेरे बैठा रहे। हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी वाला रुकही कहिके। हाँ जी। ओमन प्रतीक्षालय नहीं रुके। हाँ। काकरो पान ठेला, हाँ। काकरो होटल में जा गपशप मारत रथे। ये सही बात है ना। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में। अच्छा, अच्छा। ये सब कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनांव। ऐसे? मैं गांव गांव कुतरालय बनाहूँ। अच्छा, अच्छा। गांव भर के कुकुर सकलही। हाँ। की का, कू का, बू। ऐसे चिल्लात रही। बने हैं ऐसे। कुकुर ला मारो मत। काबर? उहू एक ठो जीव हे। हाँ। का करम करके इस कुकुर जनम धर के। सही बात। पालतू कुकुर मालिक के नमक खात, पूछी हलात माटी में बैठे रथे। बैठे रथे। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र रथे। हाँ जी। देवता धामी तक नहीं गुने। नहीं गुने। कुछ के कुछ कर बैठे। वाह। वो का करथे, पूरा समझदार हो। सब जानथे। तो मैं मंत्री बन जाहूँ। हाँ। तो कुकुर मन बर योजना सोचे मैं। ऐसे? हाँ। का योजना है? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा, अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। अउ ओकर पिला मन ला? वो 100 ग्राम रही ओकर पिला मन ला। अच्छा, अच्छा। डपट के खाही, नींद बर सुतही, कोन ला चाबे कुदाही। सही बात। अभी मोर पास समय नहीं है मोर दाई हो। हाँ। इही कले मोर बानी विराम देत हों। अब मोर दीदी का करत हे, मुलाकात करके आत हों। ले जा। यो। छोटू भाई। हे, हे, हे। बड़ चमकत हस गा। नेता बन गया, नेता। नेता बन गे? कब? या तोर कपड़ा घला बड़ चमकत भाई। हे, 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 हे। कतिक के गा? 1000 के। 1000 के? कब? सिलानी कतिक लगी? 1500। कते टेलर हस गे गा? टेलर नो हे दीदी। दर्जी अपन मर्जी से ले हवो। यहाँ तोर हाथ के घड़ी घला बड़ चमकत भाई। महंगा वाला है ना। 700 के। 700 के? तो? त कस गा? हाँ। सब के घड़ी में 4 बजे जाथे, हाँ। त तोर घड़ी में कइसे 12 बजत हे? मोर घड़ी में इसने उल्टा रखथों मैं, हाँ। त की होथे काम है भाई? के दे बैंक वाला वो? हाँ। गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। भाई, कब दिन गे रहे तो? एतवार के। वाह, एतवार के तो भाई, भाई खोल के रख दे रही को। ओहो, देवई ले बंद रहिस वो, बैंक ह चालू रहिस हे। हाँ, सफाई कर्मचारी मन खोल के रख रहिस हे का? बैंक ला बंद देखे हम घर आत रहे हम। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। का भगा? ये साल तो जनपद सदस्य बनाबो कहिके। हाँ गा। मैं केहेंव बात अइसन हे, चलो गाँव में। जो ही गाँव में पहुँचा दीदी, हाँ। 20-25 झन मन सब बइठे रहय। मोला पहुँचत देखिस, तहन सबो कोई भड़भड़ ले उठ गे। हाँ गा। चमचम ले बइठ गे। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किसका? तो सबको एक आवाज में कहा है, ए साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। निर्विरोध गा? तोर अपोजिट कोनो खड़े हुए कोई वोट नहीं देन कहा है। ई साफ सुनता बंधा गिस हे का? का भर सुनता बंधा गे दीदी। हाँ भाई। मैं के बात अइसन हे, चलो प्रस्तावक में दू झन, दू झन ला चल के बहिनी, वह 15 झन चल दी। तो ई 15 झन गा? जो ई फॉर्म ला भर के मैं गांव पहुंचा नहीं पाए, मोर अपोजिट कोन हा गा? वो मंगलू टूरा। ये देखो ना, आज मंगलू टूरा गा। वाह रे, 20 साल के बोकरा या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नी सकी भाई, नी सकी गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसाद भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तो प्रणा, तोरई कस रुकई गो की, नी बाची भाई, नी बाची गा। मैं के वाह रे, शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका दू पैसा पूंजी जोड़े हे, तेला भोजबे नी बचास के हो। हाँ भाई, कतिक पसीना ओगरा ओगरा के, अगर दाई बाप मन धन दौलत सकली ना, हाँ। तो ट्राई के बार लुटावत हे गा। चुनाव दिन आइस दीदी, हाँ। सब कोई वोट डाल के निकलत जाए। हाँ। मैं स्कूल के माटी में खड़े रहा, अउ भैया जब ये मोला पूछत जाओ, कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो? काकर में किहिस गा? भइया तोरेच में डाले हे। नारियल छाप में किहिस गा। नारियल छाप में। दाई मन पूछों, कइसे दाई हो, काकर में वोट डाले? काकर में किहिस गा? भइया तोरेच में डाले हे। जी नहीं, तीन नारियल छाप में। ऐ तो रे की पूछन तो नहीं है भाई। वो पूछन तो नहीं रहा दीदी। हाँ गा। मैं स्कूल के माटी में खड़े रहों। हाँ। सब कोई निकल निकल के मोर हार पहिनात जाए। ये दई, तेकरे सेती छोटू भाई, हाँ। तोर गला में ना चरचर सब भाई मन छबाही गा। कोनो गुलाल नहीं लगाए, विही कर माढ़े रही तेल मिही लगाए। तभी तो नाक के आतली माथ तक चकचक ले लाले लाल दिखत हे गा। सब कोई नाचे वो, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे, छोटू भैया। का खुशी मनाए गा? 1000 के बाजा लगा दिया। खुशी खुशी में। नाचत की के। हाँ गा। सुबह वोट डाला डाला, सांझ ले वोट डाली दीदी। वो बड़े दिन बस ना भाई। ते कइसे रिसात होगिस होही गा? अंत में गिनती वाला साहब बहिरी निकलिस। हाँ। तहन में गिनती वाला साहब ला पूछेंव, कइसे साहब, मेरा चुनाव का क्या हाल चाल है? का किहिस गा? फिकर मत करो नेताजी, आप तो चुनाव चुकता हार गए कथे। कइसे पैसा पागी भाई? सब वोट ला मंगलू टूरा पागे वा। मोर करिया कुकुर तक वोट नहीं दिस दीदी। ले दे दे के ठोक मोरे वोट ला पाए बहिनी। ये का होइस भाई? हार जीत लगे रहिथे गा। वो हार ला सुने पल्ला भागत रहे वो। हाँ। बजनिया टूरा मन कथे, ये नेताजी, अतका मेहनत करके हमन बाजा बजाए हन, हमर 1000 रुपया रख दे, तहन कहचो आस, कहचो जास कर। मैं कथों का रे, जियत रहो, बनी बुद्धि करके छूट हो गया। बने किस गा? अपन मुंह करे जात रहे वो। हाँ। 10-15 झन मन मोल छेक लिए। काबर गा? अउ मोला कथे, कइसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गए। हाँ। तो ते हारे से जीते कहि दे गा। बने बने कपड़ा पाया तंगे कोन जानथे वो? हाँ भाई, कोई नहीं जाने गा। मोला उदास लगे दीदी। कइसे करबे गा, लागथे गा? दुरुग चल देंव। काबर गा? ओती ला आवत जावत रहिस ते टूरा मोला पूछे, कस रे टूरा हो, दुरुग के टाकीज में का पिक्चर लगे रे? का पिक्चर किस गा? चिट्ठी। वो पिक्चर भाई। कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। कई पिक्चर होथे गा? मैं तुमसे प्यार करती हूँ। पिक्चर के नाम ले अड़गी, चल आता सुरा सुरा। ओ का पिक्चर होथे में? तू मेरी हो, मैं तेरा हूँ। चंडाल की कहीं ना बोला था। पिक्चर के नाम है भकली। पिक्चर के नाम है। लगे रहा जिद्दी, वो बड़ा जिद्दी, चल दे जिद्दी से। हाँ, बचपन से जिद्दी तो आय। जो ही टाकीज के माटी में गया, टिकट कटइया टूरा देखे तन मोला। नमस्ते करे गा। मोला कहे, आ नेताजी फोकट में, आ नेताजी फोकट में। मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ गा। ओ, अइसे रह गया। हाँ। अउ जाके बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गया। तो वहाँ बीच टाकीज में काबर खड़े होतिस गा? पाछू में बइठे रहे ते टूरा मन कथे, ए नेताजी, अतका पइसा खर्चा करके हमन पिक्चर देखे ला हन, सबो ल ओधा कर दे हन, झप्पा दिखत हे, चल बइठ। आजू बाजू देखा कुर्री कुर्री। तोर धाक ला देख के सब डर्रा गिस होही गा। सब कोई सीट ले कर सो। हाँ भाई। त नेताजी नहीं बइठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस अउ मोला स्पेशल कुर्सी लेके बइठारिस। ये दई तो ना भाई, तोर कस के स्वागत करिस होही गा। का स्वागत करही दीदी? पिक्चर हॉल के बिजली बंद करके मोर टाकीज में अस कुचरे कुचरे बहिनी, अस कुचरे कुचरे दीदी, टाकीज में गदर मार दे वो। वाल चिफरान देख भागे दीदी। बने करिस गा। एक झन टूरा आबड़ को हम फेंक के जब जोर से मारिस दीदी, कलबला गेंव मैं वो। तो ते गार्ड वार्ड नहीं रखिस गा? वो तो गार्ड ह पल्ला भागो कि तर वो ही भगा गे मोल छोड़ के। अरे डरपोकना, डरपोकना मोला रखे रखा था कि? ते का करबे, ले दे के तोर गांव पहुंचे बहिनी। हाँ गा। ते सबो पइसा गंवा डरेंव दीदी। तो ते पइसा में रोथस गा? का नहीं रोहूं दीदी, पइसा हे दाई ददा, पइसा हे गोसइया, जेकर जेब में पइसा नहीं हे, ओकर कोन पूछइया? कतिक पइसा लागही गा? जादा नहीं लगे दीदी, दे दे मात्र 2000। ये 2000 कथस भाई, मैं तो 4000 दूंगा, रुक लावत हों ना। ती देथस तभे मोर कारोबार जमथे बहिनी। मोला पेंड्री बस्ती में कोनो नहीं देवो। ती देथस तब मोर गुजर बसर चलत हे दीदी। ले भाई, ती 2000 कहत रहिस गा, हाँ। धर गा 4000। फिर दी, मांगथस ना, मैं घर में के झरत हों तो मांगे कर, तोर भांटो के आगू मत मांगे कर। कहीं भांटो के आगू मांग दूं या? भांटो नहीं रहा तभे त मैं तोर मांगथों दीदी। हाँ गा। भांटो का घूम कइसे मांग दूं बहिनी? त? अउ ओकर का होइस ओ? काकर गा? वो तो सउत बेटा के। वो पोचवा कथस भाई। हाँ। जसने कहेस ना गा, मैं ओसनेच करेंव गौकी। ओकरे बाप अइसे, हाँ। उहिल मार के निकालिस, अरे लगिस ना फिटकिरी। तोला पता हे? काला? ते गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फुड़हर के पेड़ ला उखाड़ के दीदी। कइसे गा? वो तोर सउत बेटा सुते रहिसे। हाँ। ओकर आँखी म फुड़हर के दूध ला मैं ही निचोय रहेंव। काबर गा? काबर? ओकर आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हो जाही। इही कारण फुड़हर के दूध ला किटकिटा के ओकर आँखी मैं ही निचोय रहेंव। तेकरे सेती छोटू भाई, हाँ। हमर जीतू के बन गे, अब पोचवा का विचार चल ले। ये दीदी, कइसे बिना आदमी के पटापट मारथे वो? तुम्हर घर भूत एक परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत आते परेत आते मोर आघू म आके नाचबे, अभी मंत्र पढ़त हों मैं। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है, भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। अब भूत आते परेत आते मोर आघू म आके नाच, मैं कोन आते मैं देखथों अभी ना। कोनो गा चाचा से मार देते वो। ये दीदी, ये पीछे से काबर करथस? दम हे बाहर निकल के बात कर। कोन आते मैं देखथों, बाहर निकल के बात करते हैं। अरे छोड़। ये नहीं, मर गया, नहीं, मर गया, नहीं, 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 भाटो, नहीं, भाटो, मैं तो पाँव पर गया, मैं तो पाँव पर भाटो। मैं नेता भाटो। अच्छा, नेता बने हस ना? जी। तब तो तोर यहाँ नहीं भाटो। एती आ रे, एती आ। तैं सोचत रहे कि घर में कोई नहीं गई। मैं अंदर में बैठ के तुम्हर सारी षड्यंत्र सुनत हूँ। ये बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुड़हर के दूध कोन डारे? मैं नहीं डाले भाटो। वो, मैं। एती आ रे। मर गया दाई। नहीं भाटो। ए बता, मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन करिस? तोर कसम का काल भाटो मैं नो गा। झूठ मत बोल। ए, पीछे से काबर करथस? माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर, नहीं तो भाटो वाटो तक नहीं करो, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमा रे पापी। देवी, मोला मत सिखा। मोर बसे बसाए घर ला उजाड़ के रख दे रे। त बना के रख सकत ना। अउ जी ला जलाथस। जलाथे, पानी डाल के बुता दे हा। जे पतरी म खाए पतरी छेद करे रे। कोन छेद करी? तैं छेद करे। नौ ठाकुर छेद करी। नौ ठाकुर कथस, शरम नहीं आ रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जइसे गारी देथस रे। औरत जइसे मैं बेशरम कबे नकटी। वाह रे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से मोला बात करना ही बेकार हे। तोर से गोठियाना मोला पसंद नहीं हे। यहाँ औरत ल देख। ये देख, मैं नानचुक के देखत आत हूँ मैं ओला। का का हेमंत के बाबू, ना तो तोर घर दुआर ल देख के आंव, ना तोर धन दौलत ल देख के आंव, ना तोर सकल सूरत ल देख के आंव। मैं तो वही हेमंत ल देख के आंव, ओकरे सेवा करहूं कहिके। आज अच्छा सेवा। उठो, बगल उठो क्या? ए, अतका बड़ नेता खड़े हो अउ नेता कहूं ओकर बहिनी ला बदाबद मारथा। त ते का कर लेबे? हम तो कुछ नहीं करन यार। त भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस? हम नेता बने हन। काकर पैसा में नेतागिरी कर? हमर पैसा में नेतागिरी करत। तोर कर तो फूटी कौड़ी नहीं हे रे कंगाल। त ये फोकट के चंडाल हे, हाँ? वो तो मोर पैसा हे ना। त मोर जेब में कइसे आ गे त? मोर पैसा में ते राज भोगत हस रे। मोर पैसा में ते भीख मांग भी आते हैं। तोरे जइसे के हे रे। का के हे? खेत बिगाड़े नाला, घर बिगाड़े साला। अधरम मत कर खेते मोर का। मोर घर ल बिगाड़ के रख दे रे। त इतक नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया हे ना। तभे मैं दमदम में खड़े हों ना। अभी तोर सामने में तोर बहिनी गला दबा के मैं मार देंव। ये मोर पहुंच या नहीं दे खेते। हाँ, तोर का पहुंच रही हे। अभी थाना में मोबाइल लगा दूं। अच्छा, दुनिया मोबाइल लगा रहे। हम दुनिया में लगा यार। थाना में लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टे। वो बताही, मैं नहीं बताऊं, यही बताही यार। ओ मोर अंधवा कनवा लइका से तोर का बिगाड़ करे रहिस? जेन अतना बड़े षड्यंत्र के मोर हाथ से मार के निकलवाय, वो कोन जगह में होही? कहाँ दर दर के ठोकर खात होही, कोन खाय देत होही, कोन पिए देत होही, कोन जगह में सोत होही? तैं मोर हेमंत ला खोज के ला, तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला ना, तोर गला दबा। ए माँ। राह ले, राह ले, अभी टावर नहीं पकड़ा था। ए माँ। हाँ, ये पकड़िस, सब पकड़िस। हेलो, हाँ, थानेदार वाला साहब, मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुट्ठा चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता, पेंड्री से। मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल थन थन पाल। आवत हे तो मरो जो ठटैया थानेदार वाला। ए छोटू भैया ना, देख ना, तोर भांटो कइसे करत हे गा। कहीं करे रोगहा, मोर फूटे आँखी में देखे निभात हो। हाँ ना भाई, आ ना देख ना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरेच मया धर खाथे दीदी। हाँ। तोरेच मया धर खाथे दीदी। बार बार तोरेच मया धर खाथे। तोरेच मया धर खाथे वो। ये भाई। दीदी। काय बा? वो ढंग लगाथे। ते कइसे करथे कि मोर तीर में बुलाथा, त मया के मारे ओकर तीर में जाथों, त मुहिल कथे, आ, आ, वो मारे बर आ कहा, बहिनी, मैं नहीं आवों। नहीं भाई, वो मारे बर नहीं गा। ते ओकर पीरा समझ गे? तब? सुनो गा, पेंड्री वाले भैया हो, काकरो पीरा उमचही त मोर दीदी करा आहू तुमन। वाह, हम दूसरा के थोड़ी ना, तोर भांटो के जानथन। मत आओ भैया हो, मोर भांटो के पीरा जानथे मोर दीदी ह, दूसरा के पीरा नहीं जाने हे। आ ना भाई, आ ना देख ना गा। तोरेच मया धर खाथे मोला, तोरेच मया धर खाथे दीदी, बार बार तोरेच मया धर खाथे मोला। तोरेच मया दीदी। का होई गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी खइच नहीं जाए। ते कइसे करथे कि मोर तीर में बुलाथा, त मया के मारे ओकर तीर में जाथों, त मुहिल कथे, आ, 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 वो मारे बर आ कहा, बहिनी, मैं नहीं आवों। नहीं भाई, ये नहीं मारे गा, चला मैं कस के पकड़े हूँ भाई। ले बने दमदम ले धरे रहा। जल्दी आ गा। हाँ। त देख न त गा। त ये देख, देखत हों का वो? त धुरे त भी तन जान ना। तब? छू के देख ना गा। हाँ। कइसे गा? एकर मस्तक गरम हे वो। कइसे करे बनी? जा सात गगरा पानी ला दो तो। सरदा के मार डरबे। अरे गर्मी हे, ठंडा ही वो। एक काम कर भाई। हाँ। नारी छेइया सियान ला बुला के ला गा। काला? नारी छेइया सियान क्यों गा? नारी ला? हाँ। चल गा। सियान मन के नारी ल बुलाहूं, सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी ह। ए सियान हो। हाँ, कोन जी? ए तोर नारी ह घर में हे त कहाँ चल गे? घर में हे ना जी, आज हमर गाँव के मड़ई रही त कहाँ जाही? त एक कन तोर नारी मोर संग भेजते का? कहाँ भेजना हे? मोर भांटो कइसे करत हे? त भाग। वो बात करे ला भेज नहीं हे। तुम्हर गाँव सियान बड़ खतरनाक हे। का हो गे? एक कन तोर नारी मोर संग भेज कथे, जब भाग कथे मिला। त उसने कभी तक तो चुमा नहीं? कोनो चुमा नहीं रीता। वइसे नहीं भाई। हाँ। हाथ के नाड़ी छू के बताथे गा, का बीमारी तेला, तइसे चला बला क्यों भाई? त ये दे छू दे हो क्या हो? कइसे? मुड़ी निहरा दे, गोला लमा दे। गोला तो देखा का गा? त ते देखा त तेल मुँह देखा तो का हो? ना ना भाई, बुला के ला ना गा। हाँ, मैं चुनाव लड़त गा भैया हो। मैं मात्र सियान बलाए बर चुनाव लड़त हूँ मैं, हाँ। ओकरे बर चुनाव लड़त हूँ मैं, हाँ। ए सियान हो। फेर का हो गे? अरे चल तो यार, मोर भांटो कइसे करत हे? कोन ला, बलराम ला कथस का? वो तोर बर बलराम हे दादा। वो तोर बर? मोर बर तो बलवान बने रोगहा। अइसे? चल ठीक हे, आत हूँ मैं। ले आओ। ए सियान। अच्छा, हाँ भैया। चल तो ये बलराम भैया कतिक पन तबियत खराब हो गे यार। ये बार बार परेशान करत हे यार ये। कोन हरे यार? ओ सारा ताय। काकर, काकर सारा? बलराम के का? बच गे, अपने तोर मौत हो गई सभी। ले चला भैया। चल तो का। जल्दी आ, जल्दी आ। चला सियान, आ गा। ओहो, आज तो सुबह के एकर संग मड़ई घूमे ल गे रहेन यार। कहीं कुछ दे देस का यार? वाह। तिही कहीं कुछ खवाए पिया होबे ते। माँ कसम रमेश्वर कका, मैं कुछ नहीं दे यार, मैं तबियत खराब हो गई का? तो कैसे ढंग के गिरे तेल में का जान हो यार? एक तो ओम शांति वाला है। हैं? ओम शांति वाला हे। ओम शांति वाला, प्लेन शांति वाला हे। वाह। देख ना, देख तू। हेमंत, हेमंत आगे, आगे हेमंत। बाप रे, चलो घुचो, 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 घुचो। जइसने आए तइसने तुम्हर घर चल दिया। काबर बुला हंसता? वो कहात नहीं सुनत हो? कइसे? मोर हिम्मत आगे। वाह। अब बहुत जोर से मोर हिम्मत आगे। आगे मोर हिम्मत। प्रचंड। काय जी? अरे अपन लइका के नाम पुकारत हे। का कथे यार? हेमंत, हेमंत। मैं हिम्मत आगे कथे कहत रही। अच्छा, ये सियान, हाँ का? ये तो बलराम भैया बड़ी तबीयत खराब हो गया। हाँ भाई। अउ लगथे हार्ट अटैक आ गे ना। अच्छा, अच्छा। लेकिन ये मोला पता से नहीं हे। ये मोला पता नहीं होही जी। सुने जी। का जी? तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। का हो गया? एला हार्ट अटैक आ गे हे। का में टेक दे हे? वाह, बीमारी, बीमारी। ए दीदी, हाँ। ये भांटो तो हार्ट अटैक हो गे हे कथे या। वो का बीमारी गा? फकत लगिस या। कहीं कुछ टेक दे देते हार्ट अटैक कथे। कुछ भी कभी पगला था। कइसे? काय जी? बीमारी घलो नहीं जानस? कइसे गा? जब दिल की धड़कन बढ़ जाथे ना आदमी के, हाँ। तब हार्ट अटैक होथे। वाह, नहीं तो ले जा। त का? बलराम के। अच्छा, ये का? हाँ। त कइसे करन बनी एला? एला तुरंत हॉस्पिटल ले जाओ। ए, दीदी? हाँ। एला हॉस्पिटल लेगे लगही कथे वो। त पैसा तो नहीं हे गा। वाह, पैसा तो नहीं हे त भैया। पैसा नहीं हे? हाँ, हाँ। अरे, व्यवस्था करहू तब तो होही का। त ये गांव तुमन कोन हो? सियान, सियान, सियान। सियान। दोनों कहिया? हाँ। जी। ये गांव कोतवाल ला बुला ले। काबर? अउ हांका परवा दे। कइसे? घर पीछे। हाँ। एक एक आदमी। अच्छा, अच्छा। कला मंच में सकलात जाओ। हाँ। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। सही बात। घर पीछे 80 रुपया चंदा देव कहिके। हाँ। कइसे? ये बलराम ह गरीब आदमी हे। त कइसे करोगे यार? 15 एकड़ जमीन हे त का काम आही? कइसे मैं बेच देता जी? कोन ह दिही फोकट में पैसा? नहीं दे रहा, मत दे। कइसे करना हे बताओ? नहीं भैया, हमन बेचबोन गा, एकरे बनाए चीज आखिर एकरे शरीर में लगही, हमन बेचबोन भैया, बेचबोन गा। ये दे, बाई समझदारी देखो, एला दे, जरा से समझदारी नहीं। काकर बाई, काकर बाई? बलराम के बाई। हाँ, विहिर कथम। दे पैसा दे। वाह, स्टाम्प लगही, स्टाम्प। ये दीदी। हाँ। स्टाम्प लगही कथे हो। भाई, काला कथे भाई स्टाम्प? ते दे, ते घुमैया हरस गा, ते जानत होबे का गा, तोला तो का भाई? मार खाक सियानी करे हूँ। जब कहीं भी चलथों, 25 स्टाम्प लेके चलथों मैं। तभी रखेस गा? फिर आला भी नहीं के ठोके। तो दिखाना गा। हाँ, रुक देखात हूँ। ये दे। ए, ये हरे गा स्टाम्प? नहीं, ये चौरपुर एक सुपा जानी क्या डाल। ये दे। अच्छा, ला, ला, ये ला। अच्छा, एक काम कर, साथ में तो एक झन मोर संगवारी आ हे, हाँ, हाँ, हाँ। है ना? एक झन ते गवाही कर दे, चल, गवाही दस्तखत। ते फंसा मत बोलते हैं। हाँ? पैसा बर कइसे आगे? वो चीज दबाओ यार। ये बलराम के दस्तखत करवा। तो दस्तखत नहीं कर सके हो। अरे अंगूठा लगवा ना। तो कहाँ अंगूठा लगा दे? जमीन ह बलराम के नाम से हे त। तो अंगूठा लगाही? हाँ, हाँ। अरे चल पैड निकाल ते यार। हैं? पैड निकाल चल। वाह। ये दे, ये दे, ये दे। ऐसे मार दे बता। ओ, ऐसे क्या उसने दिखा बेटा? तोर मारे हमर पोटी में सूजन आ गे हम। ओ, पेट में सूजन हे, चल गुंडरदेही लेके तोला ऑपरेशन कराऊं। एकरे साथ यार मोर पोटी में सूजन आथे। कइसे हमन बोटी नहीं देखेन काकरो? त मैं देखाना चाहत रहे। चल दस्तखत करवा, जल्दी कर। चल उठा जी, उठा लेगा। हाँ, केहू से नहीं दिखत हे। त भाई साहब मैं नहीं उठा सके। चल करा चल। ये दे। यहाँ सब ले एक मई कट रहे पूरा। पूरा पोल्ट्री से यार। ई अरे भैया पॉकेट ई अरे ई। अच्छा एक काम करो, लेट होते जाथे, हॉस्पिटल भेजवाना बहुत जरूरी हे। हाँ। है ना? हाँ। चलो, चावल लगवा ले। चल। अच्छा, पैसा मैं घर में भेजवा दूँ। हाँ, हाँ, भेजवा। हाँ, हाँ। चलो गा, चलो। ले चलो। चलो, चावल लगा। चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। चलो, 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 चलो। अरे, खड़े तमाशा देखत हस। कइसे ढकेल देबे त? त कइसे दोनों कोई बनिहार बना हस यहाँ? सियान पर एक बार तो पूछा पूछ करत था। का होगे तेला पता? ये तो मरीज नहीं उठा सकत था। अरे, ताकत के काम हे ना। अरे, अक्कल के काम हे मोर बाप। चलो, चलो। ले चलो। ये दीदी, हाँ। वो संभालो वो, वो जल्दी हॉस्पिटल लेगे लगही एला। ते कस गा? काय? ये कहाँ के अस्पताल लेगबो? एला माफिया हॉस्पिटल लेगबो एला। ते हाथ में इलाज नहीं होता थी गा? अरे वो राशन कार्ड, आयुष्मान कार्ड ला रखे रहनो। हाँ, रखियो ना। ले चल गो, मैं पाछू पाछू आत। ले जल्दी आना। हाँ। हम भूले तो हम हर जाएंगे, तुम भूलो तो तुम हर जाएंगे हो। हम भूले तो हम हर जाएंगे। मैं जाने अनजाने में भगवान ला कतना गारी दे हूँ, लेकिन भगवान घलो सब ला समान दृष्टि से देखने वाला है। आज तो भक्ति में शक्ति रिहिस लक्ष्मी, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ, तय मोला पढ़ा लिखा के साक्षर बना देस। लेकिन लक्ष्मी, मोर मन में एक अभिलाषा अभी भी लक्ष्मी। अभिलाषा? हाँ लक्ष्मी। का अभिलाषा है जी? लक्ष्मी, मोर छोटे भाई जी हावे ना, ते कुछ काम बस बाहर गे, अगर वो घर में आ जाही, अउ मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ले त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही, तो मैं कहत रहे हूँ कि हमार परिवार ला एक नजर देख के आ जाते का। ये तो अच्छा के बात है जी, इही बहाना ना महू घर परिवार से मिल जाहूँ, नी बनतिस का? बन जाही लक्ष्मी, अउ वैसे भी बगैर माँ बाप के आशीर्वाद बगैर तय सुहागन भी तो नहीं बन सकस ना। तो ठीक है लक्ष्मी, चल अपन घर। चलो जी। हम तुम्हें ए लक्ष्मी। हाँ जी। मोला अंदाज कि हमर घर ही हरे, लेकिन घर में देखथों ते ताला लगे हे। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस नहीं आए, लेकिन कम से कम घर में दाई बाबूजी ल तो रहना रहिसे। आखिर मन गे होही कहाँ? एक काम कर, ते इहाँ रुके रह, मैं पड़ोसी घर के भैया ला पूछ के आत हूँ। ठीक है जी। ए भैया। हाँ, कोन जी? मैं हेमंत हरों भैया। अरे वाह हेमंत, लेकिन हेमंत तोर तो आंख बंद रहिस ना? हाँ भैया, ये सब तुहरे आशीर्वाद है, भगवान की कृपा है भैया, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ। बहुत अच्छा बात है हेमंत, जे तोर आंख खुल गे यार। हाँ भैया। अउ आज बढ़िया ते संसार ला भी देखत हस। हाँ भैया। लेकिन अब का समस्या आगे जी? भैया। हाँ जी। एक घर तरफ गे रहेंव तो घर में ताला लगे हे। अच्छा, अच्छा। आखिर माँ बाबूजी मन कहाँ गे? अच्छा हाँ, तोर बाबूजी के बारे में पूछेस हेमंत? हाँ भैया। तोर घर से निकले के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे यार। का के भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आ गे यार। वाह, हार्ट अटैक? हाँ। फिर का होइस भैया? घर में तो पैसा के व्यवस्था नहीं रहिसे। हाँ। सलाह ले बर बुला रहिस मोला। हाँ भैया। कुछ जमीन ला गिरवे के रूप में रखे मोर पास। हाँ। तुरंत 2 लाख रुपए के व्यवस्था करे हूँ, हॉस्पिटल भेजो हूँ भाई। अच्छा काम करेस भैया। भैया। हाँ जी। त का 2 लाख रुपए ला वापस दूँ, तो गिरवी का क्या तो वापसी मिल सकथे भैया? वापस कर दूँ ना जी, वापस कर दूँ। ले ठीक है भैया, थोड़ा देर रुके रहो। ठीक है। ए लक्ष्मी। का बात है जी? लक्ष्मी, मोर घर ले जाए के बाद मोर परिवार में नाना प्रकार की विपत्ति आहे लक्ष्मी। यही चिंता फिकर में मोर बाबूजी के तबीयत खराब हो गे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपए में गिरवी रखे हे। तो मैं कहत रहेंव कि ये बाप की संपत्ति एक हाथ से दूसरा हाथ जाथे, वो अच्छा बात नोहे। त का 2 लाख रुपए ला वापस देके वो गिरवी कागजात ला वापसी ला लेतेन का? एमे तोर का विचार हे? सुनत हस जी? हाँ लक्ष्मी। वैसे तो माता रानी के कृपा से हमके धन संपत्ति तो पर्याप्त है जी। हाँ लक्ष्मी। और आज, हाँ, हमर घर में इतना बड़े मुसीबत आहे जी, तेमे हम साथ नहीं देबो, त कोन ह साथ देही? हाँ लक्ष्मी। तो एक काम करो। का काम? ये 2 लाख रुपया ले जाओ। हाँ। और जमीन के कागजात ला वापिस ले आओ जी। वाह लक्ष्मी, मैं कतना बड़े भाग्यशाली हूँ, जे तोर जैसी पत्नी ला पाहूँ। ठीक है लक्ष्मी, ठीक है, रुके रबे। ए भैया। हाँ जी। ए ले 2 लाख रुपए। हाँ। और जो गिरवी कागजात हावे ना भैया, ओला वापसी लौटा दो। अच्छा हेमंत। हाँ भैया। सुन मोर तरफ। का बात है भैया? पैसा ला तो ते पटात हस। हाँ। है ना? हाँ। तो वापसी कागजात में तोर नाम से बना देथों। नहीं भैया, ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे भैया। नहीं, लेकिन पैसा ला ते पटात हस गा। का होइस भैया? हालांकि पैसा ला मैं पटात हों, लेकिन ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बना दे भैया। देख हेमंत, आजकल के समय देखते हुए तो कहना चाहत हों मैं। का बात है भैया? पैसा ला ते पटात हस ना? हाँ। ते तोर नाम से ही कागजात बनवा ना गा। भैया, वो तोर नजरिया हरे, लेकिन मोला विश्वास है कि मोर और मोर छोटे भाई में कोई अंतर नहीं है। ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। जैसे तोर इच्छा भाई, तो का नाम लिखना है? जीतूलाल। जीतूलाल। हाँ। ये ले। भैया। हाँ जी। अउ बाबूजी ला कौन सा हॉस्पिटल ले गे? रायपुर में कहा हॉस्पिटल। अउ ओकर साथ में कौन कौन गे भैया? साथ में तोर माँ है। हाँ। तोर मामा जी भी साथ में। ले ठीक है भैया। ठीक है। ए लक्ष्मी। हाँ जी। लक्ष्मी, बाबूजी के इलाज नहीं हो पाइस ना, तो ओला रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल में भर्ती करे हे। तो मैं कहत रहेंव कि बाबूजी ल मैं एक नजर देख के आ जातेंव का? तुमन रायपुर जात हो? हाँ लक्ष्मी। तो जइसे कि रुपया पइसा के जरूरत पड़ जाही जी। हाँ। तो एक बार फोन कर दूहू, फिर मैं पइसा भेजवा दूहूँ। ले ठीक हे लक्ष्मी, अगर मोला रुपया पइसा के जरूरत पड़ही जी ना, तो मैं वहाँ से वापस आके ले जाहूँ। एक काम कर, तैं घर के देखभाल कर, मैं जात हँव रायपुर। ठीक हे जी। अच्छे बुरे दिन साथी साथ रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। अच्छे बुरे दिन साथी साथ रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। बस यही बात याद रखना, बस यही बात याद रखना कि मेरी जिंदगी खुशियों का पल आएगा, देखे मिल जाएगा, देखे मिल जाएगा, देखे मिल जाएगा, देखे मिल जाएगा। देख ना, हमर घर छोटू भाई हा, ले भरा दीदी, मैं आवत हों किहिस। अति जाने का दवा नहीं, कोन जनी कहाँ गे ते। ए गा छोटू भैया कहाँ हस गा? ए गा भैया जल्दी आ ना गा। का हो? एक कनी देखत म बोरो बोरो चिल्लात रथस। कस भाई कहाँ हस, कहाँ हस, समझ नहीं आय। का हो गे तेमे? कति जन गोली दवा खवाबे तोर भांटो ला, तेला तिही जानथस का गा? त मैं तोला पूछों। काला? डॉक्टर ह 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। त ओकरेच खाए बर दे हे का? त कइसे? खेवन खेवन देख सती सबो गोली लेके सगरा नहीं खवा देते। डॉक्टर जी तो हूँ मार डालबे का? तो डॉक्टर जिए बर दे हे, तो मारे बर दे हे? वो डॉक्टर भाग गे रिहिस मोर बर। काबर गा? वो किसका माईलोगन है रे, जो बोलर बोलर चिल्लाता है करके? का किस भाई? ये मोर भांटो के माईलोगन हे के हाँ। अरे, तो डॉक्टर तो रोशनी कथे का? तो कइसे कथे हो तो? ये कहीं नहीं कथे। तो डॉक्टर माईलोगन हे कहाथे त मैं दीदी हे कहूँ। 80,000 एकर भर्ती करावनी लगही। ये तो 80,000 गा। तो? ले का होइस भाई? 80 के जगह 90 दे देबो गा। हाँ। कम से कम तोर भांटो त बने हो जाय। हाँ, पइसा के बरसात हो तुम्हार घर। 10,000 ला का मतलब तोर बढ़ाय से जब 80 में बात हो गे त। अउ 75 बोतल अउ ग्लूकोज के बाटल चघही। ये तो तोर भांटो ना दे भोगा दी ता गा। अउ बधिया बहुत के देह बनही। अउ दीदी, हाँ? एकर शरीर में खूने नहीं हे वो। कइसे गा? एकर शरीर में तो ही ले देख 3-4 ग्राम खून हे। त कइसे सब खून उठ गिस होही त गा? मोला त अइसे लगथे दीदी। कइसे? ये भांटो के शरीर में सोखता होही का यार? सोखता रे। त कइसे ओकर खून नीचे डाउन गे हे त वो? त डॉक्टर कहत रहिस मोला। का कहत रहिस? एकर परिवार हे नहीं हे इसलिए। त मैं केहेंव फिलहाल मोर दीदी बर एके झन हाबे अउ दू झन लइका हे ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन तोर डॉक्टर बुलात हे। त डॉक्टर ह मोला काबर बुलात हे गा? वो तोर शरीर ले खून निकालही। भाई, आज तक मैं कोनो ला खून नहीं दे हों गा। हाँ। मोला पता लागथे भाई, मैं नहीं देंव गा खून। त अब ले कइसे करबो त अब बता। ते बड़े हट्टा कट्टा सांगर मंगर हावस गा। हाँ। तोर बर तो बनेच खून होही भाई। त मैं कइसे कर डरंव? ते जा ना गा, पिया दे तोर भांटो ला खून। मैं? हाँ। एला? हाँ। मोर शरीर से खून नहीं मिल सके ओला। त तोर भांटो भी कोनो मया नहीं का गा? वो मर जियो ठठाए तेकर बर मया करहूँ मैं। मैं अइसने खून ला मैं सूजा गोप के अइसने मोर थोक के बोहा दूँ मोर खून ला। लेकिन एक बूंद नहीं मिल सके मोर शरीर से। त कइसे कर बनी त गा? वो डॉक्टर ला पइसा दे दे। वो खून के इंतजाम करही डॉक्टर ह। होथे किस ना? हाँ। त मैं तोला पूछथों। काला? एकर देख रेख ला डॉक्टर करही। हाँ। अउ हमर देख रेख ला? अउ का हमर देख रेख गा? कपड़ा पहिना दौड़त हंव, कहीं नहीं खा हंव। मरइया मरत हे, कइसे ओकर संग में हमन मर जान? चल एक कौरा ढाबा खा के आबो चला। भाई, ते एक कौरा कथस गा? हाँ। मैं तो भांटो देखे तुम्हार हाथ में कौरा नहीं उठे गा। बड़े बड़े आएंगे भोंडिल को दिला। एक दिन खाए नहीं तो रेगड़ी के रेगड़ी रही जाबे। चल। अच्छा हाँ, जाए बर जात हस, ते हा शाकाहारी में जाबे कि मांसाहारी में? मैं कौरा दाल भात खा लूँ भाई। हाँ, त 15 रुपया में पेट भर दाल भात मिलथे तीजा। अउ मैं का हे, जब कभी भी रायपुर आथों, ते मांसाहारी कोती पहिली झांकथों मैं। त ते तीजा, दाल भात केंद्र में जा। त कस गा? का गा? भेजे बर तो भेजत हस। हाँ। पइसा? अरे वो कबे वो? का कहूँ? धमकी के साथ बोलबे। कइसे? ए दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ। मैं नेता के बहिनी बोलत हों का? हाँ, अति बड़े दुनिया में तीन चार झन होबे नेता तिमी। का कहूँ तिमी? छोटू लाल, ठन ठन पाल कहि देबे, जा। ले चल, हाँ। जानो न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से नदियाँ गिरा के, चुरा के तुम्हें मेरी कसम। बाबूजी, बाबूजी, तोर अतिक बार स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेंव तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे देहूँ। काबर महूँ ला गर्व रही बाबूजी, कि दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे कहिके। लेकिन धिक्कार हे तोर बेटा ला बाबूजी, जे आज तोर चरण छू के वादा करे रहेंव, वादा ला नइ निभा सकेंव बाबूजी। लेकिन बाबूजी, जतिक बेर के आहूँ, ततिक बेर के तोला अकेला देखथों। न इहाँ दाई के पता हे, न तो मामा जी के पता हे। आखिर में मन गे होही ते गे होही कहाँ? वइसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तो नजदीक में आना मना हे। कोई जगह ले दाई आही, कोई जगह ले मामा जी आही, मोला नजदीक में देखही ते चीज ला बर्दाश्त नइ कर सके बाबूजी। मोर आँखी में देख डारे, मोर मन मार गे बाबूजी। मैं जात हूँ बाबूजी, मैं जात हूँ। ठीक है छोटू भैया, अरे जल्दी आ गा, अरे जल्दी आ तो, वहाँ जात हे ते देख तो। रोक ना वो, मछरी कांटा दांत में घुसा गे हे। हाँ, रहा नहीं तो वहाँ जात हे ते देख तो पहली। त मैं तो खाए बर भेजे रहेंव, कोनो देखे बर भेजे रहेंव? वो देख तो। ते आज भाई भाई नहीं समझत हस वो। भांटो के जिंदगी नहीं है ठिकाना कहिके, ते अभी ले दूसरा देखे चालू कर दे रहे। तो तो चंदा नहीं तो। तो का हे? कहीं दूसरा देखूं? तो? जात हे ते हेमंत असन नहीं लागे। तो टरक टरक रेंगत जात हे वो। तो इला कहा का गा? बस, बहत बहत दोरगा थक गे, जस पाइस ओ गंगा, हाँ? खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगर, हाँ? पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भिखमंगा, हाँ? गाँव भर ला भीख मांगिस होही, पैसा सकलाइस होही, आँखी के इलाज कराइस होही, आँखी दिखही तहन टरांग टरांग रेंगत जात हे। तोर भांटो ला के नहीं कर दिस होही गा। चल तो हॉस्पिटल डहर ले, आप कहीं कुछ दे दिस का? चल, जल्दी चल गा। ये दीदी, काय गा? एकर बीमारी अब बढ़ते जात हे वो। का होगे दीदी? एकर झटका भी एकर हाथ में आगे, मोर बहुत जोर से झटका मारत हे। त तोला कइसे के झटका मार दिस, मोला तो नहीं मारिस? ए, तोर शरीर में अर्थी होही का दीदी? कोन अर्थी रे? ते हो पाला छुअत हस, मैं पाला छुअत हूँ। झटका मार दिस ते दोनों के झटका मार दिस का गा? त तोर शरीर अलग हे, मोर शरीर अलग हे ना वो। का शरीर अलग रही गा? ए देख तो, हाँ, वो छुअत हे दीदी। दीदी, कोनो करा झटका नहीं मार, तोला कइसे मार दिस? हो सकथे ते ओकर बाई होवत त तोला नहीं चमकात हे। वाह, ये भाई भी ते छू के देख तो। रहा तो भला। ये दीदी, ओकर गोड़ हाथ ला संभाल के रख होते हैं। नहीं त मैं टंगिया कुटी कुटी काट दूँ, मैं बता देत हूँ। मोला ज्यादा का बर्दाश्त नहीं होत मोला। ओकर सेवा जतन में लगे हों, त देख मरू मोला दिम्मर उठा उठा के पटकत हे। ते भाई, तोला जोर से झटका मारिस गा। कम जोर से झटका मारत हो? ते कस गा? काय? डॉक्टर ला ओतिक ओतिक पैसा देथन। हाँ। तेकर बने इलाज नहीं करतिस गा। वो मोर डॉक्टर बताए हे। का बताइस हे? एला 6 नंबर रूम में लेगे लगही कहिके। काबर गा? इहाँ दूसरा मरीज आही, जे मरीज के पेट के ऑपरेशन होही। अगर ये जल्दी 6 नंबर रूम में नहीं लेगबो, डॉक्टर उत्ता धुराही, एकरे पेट ला है बाई चीर दिही। हाँ गा। एक तो बीमारी कटे नहीं, दूसरा बीमारी चालू होही। चल, 6 नंबर रूम में ले। ले चल गा। चल। शाबाश मेरे हिंदुस्तान के सिपाहियों, शाबाश। अब हमारा यह देश पूर्ण रूप से आजाद हो गया है। अब हम इस तिरंगे झंडे को इस सरहद के बीच यहीं पे गाड़ देते हैं, ताकि याद रहे उन पाकिस्तानियों को कि हिंदुस्तान का झंडा कितना ऊंचा है। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं उनकी, ये गुलिस्तां हमारा, हमारा, सारे हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। वंदे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां। शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे चलो दोस्तों, अब लड़ाई भी खत्म हो चुका है और हमें अपने माँ बाबूजी और बड़े भैया का याद भी बहुत आ रहा है, तो चलना चाहिए अपना छत्तीसगढ़। शाबाश मेरे हिंदुस्तान के नौजवान, नाज है तुम्हारी वीरता पर। ओ, लड़की, वो भी सुनसान जगह पे, सड़क के बीच अकेली क्या कर रही होगी? जरूर यहाँ कोई पाकिस्तानी आतंकवादी तो नहीं, या पाकिस्तान द्वारा भेजे गए कोई जासूस तो नहीं। सतर्क रहना। मैं कोई भी रहूं, मार दो मेरे सीने पर गोली। आखिर क्या बिगाड़ा था मेरे माँ बाप ने?